थ्व थौं कार्यक्रम न्ह्याके न्ह्यः, थौंया कार्यक्रम चाहिँ झी शील प्रार्थनापाखें सुरु याये धयागु जिं मतिइ तयाच्वना। उकिं भन्तेपाखें शील प्रार्थना प्रदान यायेगु लागि जिं अनुरोध यानाच्वना, झीसं बांलाक ध्यान तयाः न्यं बिज्याहुँ। आयु आरोग्य सम्पत्ति सर्व सम्पत्तिमेव च ना ते समिज्झतु। यमं वत मितं वदेथा। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। समादियामि। अदिन्नादाना वेरमणී सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणී सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणී सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणී सिक्खापदं समादियामि। तिसरणे न सह पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वा अप्पमादेन शीलं सम्पादेथा। कार्यक्रमया अनुसार आसन ग्रहणया पाखे वने। थुके चाहिँ बौद्ध समयीकृत महापरित्राणया संयोजक देवचन्द्र बज्राचार्यजुयात थुके मञ्चय् बिज्यायेत सःताच्वना। उथे महापरित्राण व्यवस्थापन समिति बौद्ध समकृत विहार बुद्ध संवत् 2562 या दांभरि कोषाध्यक्ष रत्नबाबु बज्राचार्ययात नं च्वय् बिज्यायेत इनाप यानाच्वना। थौंया कार्यक्रम चाहिँ झी थ्व महापरित्राण, न्ह्यः वयाच्वंगु महापरित्राणयात विशेष सुथां लाकेयागु उद्देश्य तयाः विभिन्न संघ संस्थायात गुगु झीसं ज्या बियातयागु खः। वसपोलपिनिगु, वय्कःपिनिगु ज्या इन्टरेक्सन अथवा थवंथवय् क्वातुक सहलहं ज्या सुथां लाकेयागु उद्देश्य तयाः नं झीसं थ्व थाय् झी सभा मुनाच्वनागु खः। उकिं चाहिँ थुकिया विषयय् नं झीसं थन जानकारी याबी। थ्व झीसं थ्व महापरित्राणयागु झी अवसर चूलाच्वंगु खः। अकिया कारण झी थन बौद्ध समकृत विहार थन दःगुलिं खः। थ्व खँ न्ह्यथनेबलय् थ्व थन सन्दर्भ छगू भतिचा मिले जूगुलिं छकू चाहिँ धाये। जीवन न्ह्यः ज्याःगु खःसा झीसं समयंनिसें संघर्ष याये मयासे मगाः थें तुं इतिहास बुझे जुइगु खःसा छपलाः झीसं लिफः पुलाः नं स्वयेमाः। थ्व हे सन्दर्भय् थ्व विहार गय् जुल धायेगु खँ छकूचा नं झीसं दुवांके बहः जू। भीमराज बज्राचार्य, पूर्णचन्द्र शाक्य, सिद्धिरत्न शाक्य, संघरत्न शाक्य, धर्मसुन्दर शाक्य, झी धम्मशोभन भन्ते, भिक्षु जुइ न्ह्यः गृहस्थी जीवनया नां खः। वसपोलपिसं चाहिँ उ अवस्थाय् छगू न्हूगु विचार यानाः जीर्ण जुयाच्वंगु थ्व कुतुबहियात नं सुथां लाकेगु। अले समाजय् झीत चाहिँ भिंगु मार्गदर्शन नं बी फइगु, मनूतय् चरित्र नं सुधार जुइगु, अजूगु व्यवस्था यायेगु तातुं तात्कालीन समय वसपोलपिसं विभिन्न संघर्ष यायां बौद्ध संघ भक्तपुर धाःगु संस्था छगू स्वंगू जुयाच्वंसिल। अकिया विषय वसपोलपिसं व समय गुलि संघर्ष यानाः बिज्यात जुइ, व वसपोलपिसं जक स्यू। थ्व नां थौं झीसं साधुवाद बिये लायकगु पति व्यक्तित्व खः। अकिं झीसं वसपोलपिन्त नं लुमंका च्वंचा। थुकी मध्ये छम्ह निम्ह झी दथुइ मदये नं धुंकल। वसपोलपिन्त भिंगु कामना नं झीसं थ्व अवसरय् यायेगु उचित ताय्‌का च्वंचा। अले थौं चाहिँ थ्व झी मुनाच्वंचाया विषय बौद्ध लेखक वसपोल रत्नसुन्दर दाइ, रत्नसुन्दर शाक्यजुं विभिन्न किताब नं च्वया बिज्याये धुंकूगु दु। अथे वसपोल चाहिँ कथा संग्रह नं याना बिज्याःगु दु। दर्जनौं मयाक किताब चाहिँ वसपोलं च्वया बिज्याये धुंकूगु दु। थौं चाहिँ वसपोलपाखें चाहिँ थ्व महापरित्राण छु धायेगु विषय नं यक्वसिनं मस्यूगु नं जुयाच्वंसिल। झीसं थ्व छलफल याः, जिमि छलफल याःबलय् थ्व अजूगु नं खँ वल। उकिं चाहिँ थ्व महापरित्राण चाहिँ झीसं थुइक यात धाःसा, बुझेक जुइक यात धाःसा, थुकिया महत्व अझ नं झीसं सी धायेगु मनन तां। थन चाहिँ व रत्नसुन्दर शाक्यपाखें चाहिँ महापरित्राणया विषय झीत चाहिँ बांलाक ध्वाथुइक बीगु छगू कार्यक्रम नं दु। थौं चाहिँ थ्व कार्यक्रम बांलाक सुथां लाकेयानिसें जिं थुकिं हे जिं स्वागत याये। रत्नसुन्दर दाइयात चाहिँ थ्व महापरित्राणया विषय झीत चाहिँ बांलाक ध्वाथुइक बिज्याये लागि मञ्चय् इनाप यानाच्वंचा। रत्नसुन्दर शाक्य। नमो तस्स सम्मा सम्बुद्धस्स। वसपोल सम्यक सम्बुद्ध नमस्कार। पुज्याःगु भन्तेत वन्दना। अले थ्वय् वइगु पौष 14 गते गु झीसं भव्य रूपं यायेत्यंगु, भव्य रूपं हने छकः धाये, व महापरित्राणया विशेष आयोजक जुया बिज्याःपिं बौद्ध समकृत विहारया विशेष उपासिका पुचः, अले वसपोलपिनिगु आग्रहखय् झीसं व महापरित्राण भव्य रूपं यायेगु मनन तुं महापरित्राणया बारे छुं छुं जानकारी प्राप्त यायेया निंतिं, सीकेया निंतिं, अले थःम्हं नं छुं धाये निंतिं उपस्थित जूसां धायेमाल। छलपोल छिकपिन्सं महापरित्राण अपरिचित शब्द मखुत, झीसं 2 ला न्ह्यः बाचामारी बुद्धस्थली महापरित्राण स्वये धुन। महापरित्राण धायेगु छु? झीसं छलपोल छिकपिन्सं परित्राण ला न्यं बिज्याःगु हे जुल। परित्राण नं महापरित्राण। व भन्तेपिन्सं पाठ याना बिज्याइगु। अले थुकिया महत्व छलपोल छिकपिन्सं थ्व महापरित्राण गबलेंनिसें सुरु जुल, थुकी गुलि सूत्रत पाठ याना बिज्याइगु खः। अले व सूत्रत गु भाषां पाठ याइगु खः, व ससीकथं छलपोल छिकपिन्सं सीबलय् अले बुद्ध वचन छु, यथार्थ बुद्ध वचन गु रूपं जुइमाःगु खः, व सीबलय् अले महापरित्राणय् झीसं सहभागी जुया वयागु पुण्य अप्वः प्राप्त जुइगु धायेगु झीसं मनंतुना हे। छलपोल छिकपिन्त धाये धुन, परित्राण, परित्तसुत्त धायेबलय् झीसं न्यंच्वंगु मंगलसूत्र, मैत्रीसूत्र, विशेष यानाः थ्व परियत्ति ब्वंम्ह मस्त, परियत्ति ब्वंपिन्सं न्हापा थ्व पाठ यायेमाः, मतलब कोर्सय् दुथ्याःगु खः, अकिं व जानकारी जू। अले भन्तेपिन्सं परित्राण पाठ याइबलय् नं परित्तसुत्त धयादिल, अकिं छपु सूत्र दइ। अले झीसं, जिं धाये धुन छलपोल छिकपिन्त, थुकिया इतिहास जानकारी दइबलय् झीत थुकिया महत्व बढे जुइ। सुरुइ छलपोलपिन्त छगू धाये, नेपालय् उद्घोषक जुया बिज्याःम्ह अशोकं धया बिज्याये धुंकल। बौद्ध समंलिक विहार थेरवादी विहारया रूपय् 2028 सालं बौद्ध संघ स्थापना जुये धुंकाः सुरु जूगु थ्व खः। अले स्थविरवादी धायेबलय् छलपोल छिकपिन्सं सिल, वसपोल भन्तेपिनिगु खः। नेपालय् थ्व इतिहास छकः सीकेमाः, परित्राण गबलेंनिसें सुरु जुल। झी पाठ याये वयाः झी महायानी परम्परा, वज्रयानी परम्परा अनुरूपं पञ्चलक्षण धारणी पाठ याये झीसं यं हे च्वंगु खः। वज्राचार्य आचार्यपिनिपाखें, अले विशेष यानाः भिक्षुपिनिपाखें थुगु रूपं परित्राण गु उपद्रव भय चाकःछेँ वइगु, गु भयत्रास अकता मुक्त यायेगु रूपय् गु परित्राण जुइगु खः, व भन्तेपिनिपाखें पाठ याये सुरु जू धायेगु हे भिक्षुपिं भन्तेपिं थाहां द्वं बिज्याःसांनिसें खः। गबलेंनिसें द्वं बिज्याःगु ले भन्तेपिं थन? झीगु नेपालय्, विशेष यानाः झी स्वनिगलय् छलपोल छिकपिन्सं लुमंक तया बिज्याहुँ, भ्वखाबू साल धाइ, 1990 साल ला। झी भ्वखाबूबलय् ग्वराः दत, न्यनेगु न्हापा। भ्वखाबूबलय् स्वराः दत धायेबलय् गुलि साल? 1987 साल भ्वखाबूया स्वराः न्ह्यः थ्व परित्राण सुरु याना बिज्याःम्ह कीर्तिपुरय् गु शालिक खः, श्री कीर्ति विहारय् प्रज्ञानन्द महास्थविर, वसपोल स्वनिगलय् दकलय् न्हापां पिहां बिज्याःम्ह भिक्षु प्रज्ञानन्द महास्थविर। वसपोलं दकलय् न्हापां विहारय् वइपिं उपासक उपासिकापिन्त वसपोलपिनिगु भय अन्तराय मुक्त याना बिया निंतिं वसपोलपिनिगु उपासक उपासिकापिनिगु मनस्थिति, मतलब वसपोलपिनिगु भय अन्तराय निर्मूल याये निंतिं गु परित्राण याना बिज्याइगु खः। व परित्राण याना बिज्याये धुंकाः अले प्रायःसिनं छु प्रार्थना यात धाःसा, भन्ते छपिसं जक प्रार्थना याना परित्राण याना बिज्याःगु मखु, व परित्राण जिमिसं नं सीगु किसिमं छुं अय् कृति किताबया रूपय् पिकया बिज्याःसा बांलाइ धयागु जुयाः वसपोलं अबलय् व कृति पिकायेगु यं बिज्याःगु खः, दकलय् न्हापां। परित्राण, व किताबया नां हे परित्राण। गुलि सालं धायेबलय् नेपाल संवत् 1060। छलपोलपिन्त परित्राण, परित्राण धुंकाः महापरित्राण, महापरित्राण न्ह्यः परित्राणया प्रसंगय् छलपोलपिन्त जिं धायेच्वंगु खः थ्व। अले नेपाल संवत् 1060 धायेगु विक्रम संवत् 1997 साल। विक्रम संवत् 1997 साल धायेगु छलपोल छिकपिन्सं स्यू, प्यम्ह शहीद जूगु साल। प्यम्हसित शहीद याःगु साल। उगु टाइमय् गुगु भयावह खः, गुगु भयावह स्थितिके भन्तेपिनिगु प्रादुर्भाव जुया बिज्यां, गुगु थन थ्व स्थविरवाद बुद्ध धर्म पालि भाषा अनुसारयागु गुगु साहित्य सिर्जना सुरु याना बिज्याःगु खः, व असाधारण धकाः छलपोल छिकपिन्सं सीका बिज्याः। अबलय् प्यम्ह मनू हे मुने मज्यू। विशेष यानाः झी नेवाःतय्‌त अप्वः प्यलें दु। अले झीगु झीसं ल्हाः च्वंगु भाय्‌त नं उलि हे प्यलें दु टाइमय् अमि धायेगु छु, राणातय् बुद्ध धर्म अन्तर्गत छुं गतिविधि नं मयः। अले झीसं ल्हाः च्वंगु भाय् नं ममू। अय्‌जुया व तःधिम्ह भन्ते, वसपोल ला तःधिम्ह भन्ते धाइ, प्रज्ञानन्द महास्थविर ला। वसपोलं व किताब, परित्राण किताब थन छापय् जुयां खः हे मखु। वसपोलं काठमाडौं पिहां बिज्यां, काठमाडौं पिहां बिज्याः धायेगु अथे गाडीं पिहां बिज्याइ मखु ला। झीसं केबल कारय् च्वं चन्द्रागिरी थाहां नि। न्हापा व चन्द्रागिरी पहाड इत्रु जुइ मखु, पैदल थानकोटनिसें। उकिं अबलय् व वातावरण अनुसार नं झीसं सीकेमाः। अले व छलपोल छिकपिन्त धाये नं, नेपाल संवत् 1060, नेपाल संवत् 1060 के गु वसपोलं व किताब पिकाया बिज्याःगु खः। व किताब पिकायेत ग्वाहालि भिक्षु धम्मालोकं याना बिज्याःगु दु। अले वसपोलयात विशेष साथ हनं झी महाकवि चित्तधर हृदय। न्हापांगु परित्राण किताब पिकायेत वसपोल निम्हसिनं नं तःधिम्ह भन्तेत ग्वाहालि याःगु दु। अले किताब पिहां वःगु गनं नं चटगाउँयापिनि दाता, चटगाउँया उपासक उपासिकापिनिगु ग्वाहालिं पिहां वःगु किताब परित्राण ला। थ्व गुलि सालया खँ धायेगु छलपोल छिकपिन्त नेपाल संवत् 1060, विक्रम संवत् 1997 साल। अले उकिं 5 दँ लिपा नेपालय् दकलय् न्हापां महापरित्राण जुल। अय् धायेबलय् 1979 साल ला। महापरित्राणया प्रसंगय् छलपोल छिकपिन्त महापरित्राण गबलेंनिसें सुरु जुल धायेगु प्रसंगय् झीसं सुं नं न्यनीबलय् लिसः फय्के माःनि, गनं हानेगु, महापरित्राण न्ह्याथाय् हानेगु। महापरित्राण छु धाइबलय् गबलेंनिसें सुरु जू, सुनां पाः थ्यंगु छिके न्यने फु। अले अय् लिसः फय्केया निंतिं महापरित्राण आयोजक समितिया पासापिसं थ्व थौंयागु छकूचा थ्व कार्यक्रम तःगु खः। छलपोल छिकपिन्त महापरित्राण बारे छुं छुं ज्याझ्वःया बारे नं धाइतिनि ला। अबलय् 1979 सालय् जिं न्हाचः धाये नं ला, प्यम्ह शहीद, 97 सालं प्यम्हसित शहीद याये धुंकाः अझ नं ला मनू मुने मज्यू च्वंगु टाइमय् स्वयम्भू महास्तूपय् च्वय् भिक्षु अमृतानन्द वसपोलं नकतिनि नकतिनि श्रीलंकां लिहां बिज्याःगु, उमेर नं 25 दँ तुं, 25 वर्ष। त्रिन्दया भाषां धायेगु खःसा जक्खु ल्याय्म्ह भन्ते। अले अबलय् झी बज्राचार्य पण्डितपिसं बाहाकं बिज्याइबलय् नं, अले ब्रह्म बाज्यापिसं बाहाकं बिज्याइबलय् नं किताब न्ह्यःने बाहाकं नि। तर भिक्षु अमृतानन्दं किताब मस्वसें थःगु हे एकरो सुरं, अले फेस नं उलि हे प्रभावित जूगुया कारणं, अले बाखं नं वसपोलं स्वयम्भू 1979 सालया कार्तिक लच्छि यंकं विषन्तर झीसं समकित विहारय् इनाच्वःपाखें नं ला नाटक नं मञ्चन जुइ धुंकल। झी बिहारं भिक्षु विवेकानन्द महास्थविर वसपोलं बिसन्तरया छगू झलक, अले इनाच्वय् डाँडी बिसन्तर नाटक लिपा मञ्चन जुल। वय् बिसन्तर जातक भिक्षु अमृतानन्द स्वयम्भुइ लच्छि यंकं देशना हे बिज्याःगु। अले बाखं बिसन्तर जातक देशना लिपा क्वचाय् झी उत्सव थें सखिमां पुन्हि खुन्हु, झी नं हला, थथे न्ह्यःया पुन्हि छु, सखिमां पुन्हि ला, यःमारि पुन्हि वइ। सखिमां छलपोल छिकपिन्त लुभांगु तयाः धाये, सखिमां पुन्हि खुन्हु अबलय् दकलय् न्हापां श्रीलंकाया परम्परा थ्व महाप्रदान यायेगु धाःगु। व महाप्रदान यायेबलय् भिक्षुपिं ङामा हे जक अबलय्। ङामासिनं चच्छि यंक अहोरात्र महाप्रदान धाइ न्हापा। झीसं नं सिया नि, सायद थन 20 वर्ष न्ह्यः थन बौद्ध संघया रजत जयन्तीबलय्, अले उकी न्ह्यः विवेकानन्द भन्ते वसपोल वया निधनं वसपोलया पुण्यस्मृति न्यना लिपा 2044 सालं नं अहोरात्र महाप्रदान जूगु खः। झीगु अहोरात्र मखु, न्हिच्छि यंकं खः, हला। झीगु झी महाप्रदान चलन व हे जुल, न्हापा अहोरात्र जुइ, व छलपोल छिकपिन्सं स्यू हे जुल। तर व 79 सालं अहोरात्र हे जूगु खः। अले ङामा भन्तेपिं हे जक। अले अबलय्‌निसें स्वनिगलय् विशेष यानाः थ्व याँयाला ख्वपय् यापुं उपासकापुं थ्व स्थविरवादी परम्परा अनुरूपय् जुन बुद्ध धर्मय् विशेष रूपं, अत्यधिक रूपं श्रद्धा प्वंका वयाच्वंगु खः। अथवा छलपोल छिकपिन्त सुरु जू दकलय् न्हापायागु महाप्रदान। झी याये मवाःनि, ख्वपय् वय्‌कः छकः ला। ख्वपय् गुबलेंनिसें सुरु जुल, ख्वपय् ग्वःक महाप्रदान जुल। छकः लुभांके। ख्वपय् झीसं यायेगु महाप्रदान न्हापां यायेबलय् सिकति जुइ थें च्वंक। दकलय् न्हापां झीसं थन ख्वपय् महाप्रदान इनाच्वय् अष्टवज्र शाक्य धाइथें च्वं। वसपोलं 2014 सालय् सुरु याना बिज्याःगु थें च्वं। व सायद मुनिविहार स्थापना जुइ धुंकल, मतलब थेरवादी विहारया रूपय् स्थापना जुइ धुंकल 9-10 साल लिपा ते 14 सालं, 14 साल लिपा 20 सालं, 20 सालं लिपा 29 सालं महाप्रदान जूगु दु। इनाच्वय् प्यक्क महाप्रदान जुल। इनाच्वय् जक प्यक्क महाप्रदान जुल। अले उकिं लिपा 29 सालं, 36 सालं नं महाप्रदान जूगु दु ला। अले झी थुखेपाखे समग्र विहारय् प्यक्क व जुल। झी समग्र विहारय् नं, समग्र विहारपाखे नं प्यक्क जुइगु जुल धायेमाली। 44 सालं विज्ञान भन्तेया वसपोल निधन न्यना लिपा, झीगु भाषां धाःसा न्यना तिथि धायेगु ला, ला? अले नं बौद्ध संघया रजत जयन्ती 28 सालं स्थापना जूगु बौद्ध संघ रजत वर्ष धायेबलय् 2053 सालं नं महाप्रदान भव्य रूपं याः। भव्य रूपं धायेगु पोखराया धर्मशिला विहारया ज्ञानमाला भजन खलः नं सःतल ला। अले देवचन्द्र द, अबलय् देवचन्द्रपिनिपाखें नं कल्पना बज्राचार्य छु छु कार्यक्रम छलपोल छिकपिन्सं स्यू हे जुइ ला। बाचामारी बुद्धस्थली महाप्रदान जूगु नं बौद्ध संघ विहारया पाखें झीसं लुभांके। अले इनाच्वय् खंचाय् नं महाप्रदान जूगु दनि ला। केदार धुँजुया श्रद्धा अनुरूप। केदार धुँजु। अले सायद छलपोल छिकपिनि लुभांसे व मखु। क्वातुन्दली हेलबहादुर मानन्धरया ला पाखें, अमि दाजुकिजापिनि पाखें नं क्वातुन्दली नं महाप्रदान जूगु दु। झी थन यायेताउँ दु। उकिं छलपोल छिकपिन्सं महाप्रदान धायेबलय् थ्व महाप्रदानय् गुलि सूत्र पाठ याना बिज्याइबलय् भन्तेपिन्सं व नं छकः सीके। 20गू पु सूत्र पाठ याना बिज्याइ। आतानाति सूत्र निपु पाठ याइगु दु। पहिलो भाग, दोस्रो भाग धाये थें तुं, व न्हापां 30 पु जुइ हं, हला। अले व सूत्र 30 पुखे झीसं बरोबर पाठ यायेगु मंगल सूत्र, मैत्री सूत्र, अय् दु। अले गिरिबानन्द सूत्र, थ्व मोग्गल्लान, थ्व चुन्द सूत्र, अय् नं दु। अले व हे महापरित्राणय् पाठ याइगु न्यपु सूत्र नं छलपोल छिकपिन्सं सीके तयाबिज्याहुँ। पराभव सूत्र व ओषध सूत्र। पराभव सूत्र व ओषध सूत्र। अय् धायेगु छु, छु जुयाः मनू पतन जुइ? मानव समाजय् झी मनुष्य जीवन छु जुल कि पतन जुइ, पराभव जुइ। व सूत्र, अय् नं सूत्र दु। व सूत्र भगवान देशना याना बिज्याःगु। अले मेगु सूत्र छु, ओषध सूत्र। थ्व परिपीठकय् न्हापा कोषय् दु। ओषध धायेगु छु, चण्डाल। छलपोल छिकपिन्सं, झीसं बुद्ध धर्म अध्ययन यायेबलय् धात्थें धात्थें धायेगु खःसा, अबलय्‌यागु परिस्थिति गय् जुल धाःसा 2500 वर्ष न्हापा व नं सीक अध्ययन मनन यायेगु स्वयेमाः। ओषध धायेगु छु, चण्डाल। 2500 वर्ष न्हापा हे भगवान बुद्धयात हे, ए चण्डाल धकाः सःतिपिं ब्राह्मणत दु। ब्राह्मणतय्‌सं भिक्षा बिज्याःम्ह भगवान बुद्धयात, वसपोलयात हे चण्डाल धकाः सःतूगु दु। थुखे मते, उखे हुँ, हला। अबलय् गय् परिस्थिति जुइ? अले व हे ब्राह्मणयात वसपोलं धया बिज्याःगु, छं चण्डाल सःतूबलय् चण्डाल सुथ थें स्याः ला? मस्याः। हला? चण्डाल धकाः ब्वःबीम्हसिनं चण्डाल सुथ थें मस्याः। सुथ थें सी कि छं धयादिल धाःबलय्, ज्यू भन्ते धयादिल। गु देशना याःगु खः व ओषध सूत्र। अकिं झी अप्वःसिया पाठ याइ, न जच्चा ओषधो होति, न जच्चा होति ब्राह्मणो, कमन्ना ओषधो होति, कमन्ना होति ब्राह्मणो। हला, थ्व गाथा यक्व चलन चल्ति दु। मतलब, जातं सुं ब्राह्मण जुइ मखु, जातं सुं चण्डाल जुइ मखु, कर्म हे जुइ चण्डाल, कर्म हे जुइ ब्राह्मण, हला, थुकिया अर्थ थ्व। झी मेगु ज्याझ्वः दनि। छलपोल छिकपिन्त थ्व महापरित्राणया प्रसंगय्, झी स्वनिगलं पिने मेथाय् स्वयम्भू जूगु जक मखुत कि महापरित्राण पोखराय् न्यंका जूगु दु। जितः नं लुमंसे वः थन भन्ते वसपोल नं दु। 2029 सालं व 2044 सालं पोखराय् न्यंका महापरित्राण जूगु दु। भव्य रूपं राष्ट्रिय बौद्ध सम्मेलन सुद्धा यः। 2029 सालं महापरित्राण जूबलय् बौद्ध संघपाखें भन्ते अबलय् वसपोल धर्मसुन्दर तिनि, अले पाजु संघरत्न, वसपोलपिं निम्ह व 29 सालं जूगु पोखराय् जूगु महापरित्राणय् सहभागी जुयाबिज्याःगु धाये, जिपिं अन तिनिख्यलय् तक तःवयागु थें धायेमाली। अबलय् नवदुर्गा बस चले जुयाच्वंगु ला। मतलब धायेत छु सा, महापरित्राण जक मखु, महापरित्राणया साथसाथै पोखराय् राष्ट्रिय बौद्ध सम्मेलन जुल। उकी लिपा 2044 सालं पोखराय् जूगु राष्ट्रिय महापरित्राण व भव्य रूपं जूगु राष्ट्रिय बौद्ध सम्मेलनय् नं बौद्ध संघपाखें अन सहभागी जुयागु दु। सुरुखय् पाजु, जि, अले अनुजा नं नापं वं, अले कन्हय् खुन्हु ट्रेनय् रोशन, भीमलक्ष्मी, वसपोलपिं नं थ्यंकूगु खः। छलपोल छिकपिन्सं महापरित्राणया महत्त्वया साथै महापरित्राण यायेपिं झीपिं जुये धुनेसां थें अन माहौल, महापरित्राण तकं जुये धुंगु थाय् धायेगु झीत महसुस जुइबलय् फुक्कसियागु छगू नजर, ए, थन नं थुलि बुद्ध धर्म प्रचार जुल धायेगु महसुस याके बी। उकिं छलपोल छिकपिन्सं वयु महापरित्राण, झीसं यायेत्यंगु महापरित्राणयात नं विशेष रूपं श्रद्धापूर्वकं ग्वाहालि याना बिज्याइ धायेगु आशा कयाः थ्व ज्याझ्वः याःगु खः। पोखराया उपलब्धिया बारे छलपोलपिन्त छकः नं धाये मस्ति वः। पोखराय् 2044 सालं अन पोखराय् गुछि विहारय् नदीपुर पृथ्वीनारायण क्याम्पस न्ह्यःने दौ विहार अन न्हापा गुरुमां छम्ह द। व झीगु जातं धाये नि, शाक्य वज्राचार्य कुलयाम्ह मखु, वसपोल ताम्राकार कुलयाम्ह। अले बादे वसपोलया नाम हे विहारया नां हे धर्मशिला बुद्ध विहार जुल। वसपोल मदये धुंकल, वसपोलया नं मदुगु 50 तिथि धाये झीसं 44 सालं व महापरित्राण जूगु खः। 44 सालं व महापरित्राण जूया उपलब्धि छु, शान्ति स्तूप हानं तयार जूगु खः। झीसं बुद्ध धर्मय् झीसं थ्व गतिविधि क्यने म्वाः। मेपिन्त प्रभावित याये म्वाः, अले इतिहास नं सीके म्वाः, अले जक गुलि झीत आक्रमण यानाच्वंगु दु, झीसं गुलि सह यानाच्वंगु दु, याये थें याकः च्वनेगु ला यथार्थ छु, अय् नं पक्ष ब्वने म्वाः। छलपोल छिकपिन्त पोखरा सन्दर्भय् छकः धाये मस्ति वःगु खः। झीसं तिकःवांक तये म्वाः छु थ्व खँ। पोखराय् 44 सालय् महापरित्राण राष्ट्रिय बौद्ध सम्मेलन जुल। अकिया उपलब्धि स्वरूप व पोखराय् गु आः छलपोल छिकपिं प्रायः फुक्कं थ्यन जुइ पोखरा शान्ति स्तूपय्। व 31 सालय् दय्केगु सुरु जू। ला, दरबारपाखें दय्केगु स्वीकृति नं ब्यू, दरबारपाखें नष्ट नं याः। 35 फिट उचाइ दयेधुंगु व शान्ति स्तूप 31 सालय् थुयाः ब्यू श्रावण महिनाय्। व शान्ति स्तूप थुयाः ब्यू धुंसांनिसें लिपा पोखरायापिं उपासक, धर्मशिला विहारयापिं उपासक उपासिकापिं दाय्‌दाय्‌पतिं बुद्ध जयन्तीबलय् साप्ताहिक कार्यक्रम दय्‌कः दकलय् न्हापां व थुयाः ब्यू शान्ति स्तूपय् च्वय् वं बुद्ध पुजा याइ। थन पासापिं देवचन्द्र शाक्यं, जिमि पासा थुमात पोखरा कृष्णमान गुभाजु, वसपोलपिं अबलय् प्रत्यक्षदर्शी, प्रत्येकमान, तिलकमान गुभाजु प्रत्यक्षदर्शी। झीसं पोखराया जक घटना सीके च्वंगु मखु। थ्व सन्दर्भय् थौं छलपोल छिकपिनि न्ह्यःने शान्ति स्तूपया प्रसंग धाये च्वंगु। गु शान्ति स्तूप च्वयेबलय् झीत धात्थें मनय् शान्ति वइगु खः। अय् शान्ति स्तूप विश्वय् व शान्ति स्तूपया निर्माता फुजि गुरुं 78-80 वटा दय्‌के धुंकल। गन हे विश्वय् गुगुं हे देशय् शान्ति स्तूप दय्‌केत अय् मार मवः, बुद्धया जन्मस्थल झीगु नेपालय् वःगु मार। ला, पोखराया शान्ति स्तूपय् नं व हे मार, लुम्बिनीया शान्ति स्तूपय् नं ला, दय्‌कमा सुरु मतलब अगुवाइ बिज्याःम्ह नावातुमि भन्तेया हत्या जुयाः ला, 54 सालं हत्या जुयाः झीसं स्यः हे जुल। पोखराय् नं हत्या मछि मजू। पोखराय् शान्ति स्तूप दय्‌केत अगुवाइ जुयाः बिज्याःम्ह मोरिओका भन्ते जापानय् वं उपचार याये मफु जूसा अबलय् सिधःगु खः। वसपोल मोरिओका भन्ते जापानय् थ्यंक बापी क्वँय् फेरे याये फुनि जक बचय् जुयाच्वंगु खः। वसपोल भन्तेयात सायद झी थपाय्‌सकं उस्त मखु। वसपोल 65 सालं मदुगु खः। ज्ञानपुनि भन्तेया 76 वसपोल उपसम्पन्नया स्वर्ण जयन्ती मानय् याःबलय् वसपोल बिज्याःगु दु। अकिं छलपोल छिकपिन्त थ्व महापरित्राण प्रसंग धयागु जुल। पोखराया महापरित्राण लिपा शान्ति स्तूप बने जूगु दु। 44 सालं लिपा दय्‌केगु पुनर्निर्माण समिति दय्‌कल, 46 सालं जनआन्दोलन जुये धुंकल। अले अबलय्‌याम्ह, अकिं लिपायाम्ह मला बहुदल घोषणा, बहुदल जुये धुंकूगु न्हापांगु मन्त्रीमण्डल मला, प्रधानमन्त्री गिरिजाप्रसाद कोइराला वया शिलान्यास जुयाः हानं बने जू। ला, थ्व प्रसंग छलपोल छिकपिन्त थौं महापरित्राणया महत्वया प्रसंगय् नेपालय् गबलेंनिसें सुरु जू, अले स्वनिगलं पिने छलपोल छिकपिं भोजपुरया नं थथे खँ दु कि महापरित्राणया आयोजना जुइ, महापरित्राणया आयोजना धुंकाः उकिया उपलब्धि बांलाक जुयाच्वंगु दु। उकिं आशा याये छलपोल छिकपिन्सं नं थ्व महापरित्राण सायद झी फुक्कं हे महापरित्राण खुन्हु, महापरित्राण न्यंच्वने स्वयाः नं ग्वाहालि यायेगुलिं अप्वः लिमलाक जुयागु जुइ तिनि। उकिं महापरित्राणया बारे छलपोल छिकपिन्सं लिपा विस्तारं ब्वनेगु, मतलब अध्ययन मनन यानाः बिज्याइ दी धयागु आशा कयाः छलपोल छिकपिन्सं हानं छकः झीगु स्वक्वः जुइगु जुल थन। थ्व हे थासय् स्वक्वः महापरित्राण जुइगु जुल। उकिं हानं छकः महांकाल प्रत्यक्ष हनेत झीसं महावज्रयान यायेगु जुल। अकिं छलपोल छिकपिन्सं थ्व ज्याझ्वःखय् मनंनिसें, हृदयंनिसें खँ वइगु होला, मनं हृदयं। छलपोलपिन्सं पुण्य, महान पुण्य प्राप्ति यानादी धयागु आशा कयाः महावज्रयानयागु संक्षिप्त इतिहास, महावज्रयानय् ग्वःपु सूत्र दइ, व छलपोलपिन्त धाये नं। छलपोलपिन्सं स्वयं व सूत्रत छु छु जुइ धयागु लिपातय् अध्ययन मनन यानादी धयागु आशा कयाः जिगु श्रद्धालु उपासक उपासिकापिं, बुद्ध, धर्म व संघप्रति झी जन्मनिसें हे झी बुद्ध, धर्म, संघप्रति श्रद्धा तया वयाच्वनापिं खः। खला थ्व महापरित्राण पाठ यायेगु ग्वसाः यक्व न्ह्यःनिसें जूगु खः। दकलय् न्हापां सूर्य शोभा वसपोल झीथाय् वयाः थ्व महापरित्राण जिमि थ्व न्याम्हसिनं याये माल धकाः बिज्याःगु जुयाच्वंगु तुं न्हापां मेमेपिं बिहारय् बिज्याइपिं उपासिकापिन्त विशेष यानाः उपासिकापिं बिज्याःगु जुयाच्वंगु तुं। अले महापरित्राणया ग्वसाः यायेगु बांलाःगु खँ खः, तर उकी ग्वाहालि बीपिं छम्ह थें छम्ह दत धाःसा जक झीसं महापरित्राण सम्पन्न याये फइ धायेगु खँ जूगु खः। थुके स्वयेबलय् अन बिहारया गतिविधि थेक ग्वाहालि बीपिं थें मदइ थें च्वंगु का। महापरित्राण हे याये मफइ थें च्वंगु का ला। तर आः थौं थुगु अवस्थाय् थ्यंगु अवस्थाय् झी भक्तपुरय् च्वंपिं बौद्धत जक मखु, सम्पूर्ण श्रद्धालुपिं हे झी थन न्ह्यःने वःगुलिं जि तसकं लय्ताः वः का। अले थ्व महापरित्राण याये धइगु झी भ्वय् न्यायेकेगु मखु का थन। थ्व ला भ्वय् न्यायेकेगु पति मखु का नं। थुकी ग्वाहालि बीगु नं झी छुं कार्यक्रम जक यायेगु मखु कि, थ्व पुण्य साधन यायेगु, पुण्य धर्म यायेगु धायेमाल। झीगु जीवनय् थथे थथे झीसं स्यथेलाक धर्म यानातल धाःसा झी छन्हु थ्व संसार त्वःता वनेगु अवस्थाय् नं जिं फलानाबलय् फलानाथाय् महापरित्राण जूगु अवस्थाय् जिमिसं थज्याः थज्याःगु ग्वाहालि बियाः पुण्य प्राप्त जूगु दु धकाः व हे लुमंक लुमंक झीपिं थ्व संसार त्वःता वन धाःसा व हे पुण्य द्वारा झीपिं सुगति जन्म काः वनेत नं सहयोग दइगु जुयाच्वंगु का। कि भ्वय् मखु या, भ्वय् न्यायेकेगुलिं लय्‌कः च्वयेगु धायेगु दइ होला। थ्व लय्‌कः च्वयेगु पति मखु का नं, पुण्य यायेगु, जिमिसं पुण्य साधन यायेत धकाः श्रद्धापूर्वकं, आदर गौरवपूर्वकं ग्वाहालि बिल धाःसा, दुने मनंनिसें ग्वाहालि बिल धाःसा, थुगु छगू जन्मयात जक मखु का, थ्व बुद्ध धर्म दुहां वयेगु, भगवान बुद्धया उपदेश न्यनेगु, थथे परित्राण पाठ न्यनेगु धइगु, थ्व हे छगू जन्मयात मखु कि, बांलाक श्रद्धा तयाः, उकी श्रद्धा तयाः बुद्ध धर्म संघप्रति श्रद्धा तयाः वन धाःसा संसारया दुःखं मुक्त वनेत थ्यंक नं मदय्‌क मगाःगु थ्व पुण्य साधन यानाच्वनागु जुयाच्वंगु तुं। उकिं झीसं थथे पुण्य साधन यानाः छुं उकी अन छुं गोलमाल जुल वा थःम्हं धाये थें मन्त वा छुं ततःममः जुल धाःसा थ्व पुण्य साधन यानाच्वनागु धकाः सह याना बिज्यायेमाः का। जिं धाये थें मयाः, थथे मयाः, अथे मयाः धकाः ततःममः मयासें फुक्क हे थःम्हं यानागु खः, थः हे थ्व महापरित्राणया योजक श्रद्धा तयागु खः धकाः विश्वास यात धाःसा, मतिइ तल धाःसा झीत यक्व यक्व पुण्य दइगु जुयाच्वंगु तुं। उकिं पुण्य याये न्ह्यः नं मन प्रसन्न जुइमाःगु जुयाच्वंगु तुं। पुण्य यानाच्वनागु अवस्थाय् नं मन लय्‌लय्‌तातां यायेमाःगु जुयाच्वंगु तुं। नापं पुण्य साधन याये धुनीगु अवस्थाय् नं मन लय्‌ताइगु कथं, प्रसन्न जुइगु कथं झीसं पुण्य साधन यात धाःसा छु आशिका यात व नं पूवनीगु जुयाच्वंगु तुं। अकिं परित्राण धइगु हे विभिन्न प्रकारया रोग, व्याधि, भय, अन्तराय, विघ्न बाधा हटे जुयाः सुस्वास्थ्यकर, मंगल, दीर्घायुया नापं थःथःम्हं इच्छा यानागु नं अःपुक प्राप्त याये फुपिं जुइगुया नापं जन्म, जरा, व्याधि, मरणं अलग जुयाच्वंगु निर्वाण थ्यंक नं प्राप्त याये फुपिं जुइगु आनिशंस दुगु थ्व परित्राण पाठ जुयाच्वंच्वन। अकिं भगवान बुद्ध धइम्ह वसपोलया उपदेश ब्रह्मा देव मनुष्यपिन्त थ्यंक नं मदय्क मगाःगु वसपोलया उपदेश जुयाच्वंच्वन। अकिं काः च्वयागु अवस्थाय् काः हे उल्लेख यानागु दु कि सम्पूर्ण चक्रवालय्, सम्पूर्ण चक्रवाल धाल कि देवलोक, ब्रह्मलोकय् थ्यंक नं थुकियागु अर्थ कःघाने फु कि सम्पूर्ण चक्रवालय् च्वंपिं ब्रह्मा, देव, मनुष्य व सकल प्राणीपिनिगु कल्याण व निर्वाण कामना। निर्वाण धाये संसारया दुःख मुक्त जूगु व निर्वाण कामना यासें श्रद्धेय भिक्षु महासंघपाखें जुइगु महापरित्राण पाठ। परित्राण धाये चिधंगु, महा धायेबलय् तःधंगु, थ्व स्वयं भगवान बुद्ध म्वानाच्वना बिज्याःगु अवस्था 7 न्हु जक आयु दुम्ह मचायात भगवान बुद्धं व मचायात 7 न्हु जक आयु दुम्ह मचायात दथुइ तयाः मण्डप दय्काः 7 न्हु 7 चाः परित्राण पाठ याना बिज्याःगु अवस्था अन्तिमय् भगवान बुद्ध समेत, म्वाःम्ह भगवान बुद्ध समेत कार्यक्रमय् भाग काः बिज्यानाः परित्राण पाठ क्वचाये धुंगु अवस्था 102 दँ, 100 दँ म्वाइ धकाः वया मांबौपिसं भगवान बुद्धके न्यना बिज्याःगु अवस्था, न्यंगु अवस्था आः थ्व मचाया आयु 102 दँ तक म्वाइ धकाः भगवान बुद्धं धया बिज्याःगु अनुसारं लिपा व 7 दँ जक आयु दुम्ह सम्पूर्ण वयागु भय विघ्न बाधा हटे जुयाः नापं भिक्षु जुयाः 102 दँ तक म्वाना वन धइगु नं त्रिपिटक ग्रन्थ अध्ययन यायेगु अवस्था व मचाया नां हे आयुवदन कुमार जूगु जुयाच्वंच्वन। आयु बढे जूम्ह कुमार धकाः नामं प्रख्यात जूगु जुयाच्वन। अकिं थथे सारांश कथं झीसं थथे ग्वाहालि बीगु पुण्य साधन यायेगुलिं सहयोग यात, ग्वाहालि बिल, ग्वाहालि बी मखुसां इमिसं भिंगु हे ज्या यात धकाः उलि जक धाये फुसां नं झीत पुण्य दइगु जुयाच्वंच्वन। अकिं थ्व हे पुण्यद्वारा, कुशल कार्यद्वारा झी सकसितं झीगु ज्या नं सफल जुयाः झीत नं निरोगी, सुस्वास्थ्यकर, मंगल, दीर्घायुया नापं संसारया दुःख मुक्त जुयाच्वंगु निर्वाण थ्यंक नं प्राप्त याये फुपिं जुइमा धकाः मतिइ तया बिज्यायेगु। आः थन ब्वंपिं धायेगु दु खला, ब्वंपिं सु ले धाःसा बौद्ध समग्रिक विहारया सकल, सकल श्रद्धालुपिं धायेगु अवस्था श्रद्धा दुपिं न्ह्याम्ह नं थुकी थ्व दाता जुयाच्वंच्वन, महापरित्राण याःपिं जुयाच्वंच्वन। खला थ्व फलाना फलानापिसं महापरित्राण यात जक धालसा व व्यक्तिगत जुयाच्वंच्वन। थ्व सामूहिक श्रद्धालुपिं फुक्कं झी बौद्धपिं जक मखु कि विश्वय् च्वंपिं न्ह्याम्ह नं जिं नं ग्वाहालि ब्यू वये धाःसा नं उकी नं भाग काये ज्यूगु जुयाच्वन। थ्व हे पुण्यद्वारा हानं छकः सकसितं भिं जुइमा, कल्याण जुइमा, झीगु थ्व पुण्य कार्य, पुण्य कार्य धइगु थुकित सफल जुइमा धकाः मतिइ तयाः साधुकार बिया बिज्यायेगु। सकसितं मंगल कामना। अखुन्हु धर्मश्रवण भन्ते भाग्यवश जिगु छेँय् वसपोल छकः बिज्याःबलय् जिं थुकिया विषय छकूचा न्यं स्वया मखु। सायद थ्व सन्दर्भ मिले जूगुलिं थ्व छकूचा धाये। तर रत्नसुन्दर दाइया न्ह्यःने जिं थ्व धायेगु चाहिँ सूर्यया न्ह्यःने मत क्यने थें जक खः। जिगु हैसियत तुं मरु। सायद वसपोलं लुमंका बिज्याःगु जुइ। महापरित्राण धायेगु शाक्यमुनि बुद्धया पालंनिसें सुरु जूगु जुयाच्वन। वैशाली नगरय् हलंबन्ते छगू अबलय् महामारी रोग दुर्भिक्ष जूगु नं जुयाच्वंच्वन। उ अवस्थाय् रोगं कयाः मनू यक्व स्यू, यक्व यक्व हे स्यू, गुलि स्यू धायेबलय् मनूसिया लास जले यायेगु तक नं समय मरु, उलि तक नं मलाः। तसकं हे मनूसिया लास शहरभरि न्ह्याथाय् छरपरस्त जुयाच्वंगु अवस्थाय् थ्व छु याःसा जी धकाः अन मनूतय् सल्लाह जूबलय् छम्हसिनं चाहिँ फलाना तापाक चाहिँ शाक्यमुनि बुद्ध धायेमाः छम्ह दु। वसपोलं थुकियागु चाहिँ उपाय काने फइ धायेगु अमि सल्लाह जुयाः वैशाली नगरयाम्ह, वैशाली चाहिँ व महापरित्राण सुरु जू धायेगु जितः धम्मसोभन भन्ते स्वयं जितः कं बियागु खः। अले थुकी थ्व आसन ग्रहणया सिलसिलाय् महापरित्राण व्यवस्थापन समिति बौद्ध समग्रित विहार बुद्ध संवत् 2562 या संयोजक देवचन्द्र बज्राचार्य बिज्याये धुंकल। उकिया दांभरिं कोषाध्यक्ष रत्नसुन्दर नं, मखु, क्षमा फ्वंच्वना, रत्नबाबु बज्राचार्य नं आसन ग्रहण बिज्याये धुंकल। थुकी चाहिँ सचिवयात नं आसन ग्रहण यायेगु धायेधुंकल खः। जि चाहिँ छपिंके अनुमति मकःसिं थन फितुयां अकिं क्षमा फ्वंच्वना। आः जि महासचिवया ल्याखं जि थासं च्वंच्वना जि। जिं नसा धयागु खः। इतिहास बुझे जुयागु खःसा झीसं लिफः मस्वसे मगाः खःसा जीवन न्ह्यज्याःया लागि संघर्ष मयासें मगाः धायेगु सवालय् बौद्ध समग्रित विहार गुकथं स्थापना जुल धायेगु छकूचा जिके सियागु जिं छपिन्त कं बिज्याये धुन। बौद्ध समग्रित विहार स्थापना जू यायेत वसपोलपिसं गु संघर्ष, न्हूगु विचार, नवीन विचार अबलय् क्यं बिज्यात। व गुलि महत्त्वपूर्ण खः। व बौद्ध विहारयात व संघयात निरन्तरता बीगु अविरल रूपं न्ह्यज्याकेया लागि सं बिज्याःपिं मनूतय्गु नं उलि हे योगदान थुकी झीसं कदर याये मखुथें च्वं। उकी यक्व झी बौद्ध धर्मय्, सिद्धान्तय् मन क्वसाःपु मनू अकिं निरन्तर रूपं च्वंच्वं दु। झीसं थन महापरित्राण याये खंगु नं झीगु थ्व छगू सौभाग्य हे खः। थ्व यायेया लागि झी थन मवः चिज धायेगु विहारम्ह, विहारय् च्वनेमाः भन्ते विराजमान जुया बिज्याःम्ह, साथसाथै नापं उपासक उपासिकापिं नं। धम्मसोभन भन्ते थ्व बौद्ध समग्रित विहारय् च्वं बिज्याके अःपुकेया लागि झी सकल उपासक उपासिकापिनिगु नं छुं भतिचा योगदान दइ। उकी मध्ये थ्व बौद्ध समग्रित विहारया लागि भन्तेयात माःगु टाइमय् भोजन सेवा यायेया लागि विशेष यानाः न्यंगु स्वंगू परिवारया थन झीसं नां लुमंकासा अन्यथा जुइ थें जिं मताया। वसपोलपिनिगु रत्नबाबुया परिवार, अथे दिव्यरत्न दाइया परिवार, अले देवचन्द्र बज्राचार्यया परिवार, वसपोलपिसं यक्व यक्व थ्व विहारया उन्नतिया लागि योगदान झीसं कदर मयासें मगाः। वसपोलपिन्त झीसं साधुवाद नं बीमाः। थुकिया मतलब व बाहेक मेपिं मखु धायेगु मखु कि, वसपोलपिं लगायत सकल उपासक उपासिकापिनिगु धर्मप्रति क्वसाःगु मन नं यानाः झीसं थ्व महापरित्राण न्ह्यज्याके फयाच्वंगु खः। अथे थौंया कार्यक्रम अनुसार झी थ्व महापरित्राण सुथं लाकेया निंतिं झीसं 15गू संघ संस्थातय्त, स्वयाः नं अप्वः संघ संस्थातय्त चाहिँ ग्वाहालि कयाः थ्व महापरित्राण गुकथं सुथं लाके धाःसा झी पटक पटक सहलह यानाः वयाच्वंगु जुल। थुकिया विषय महापरित्राणया थ्व सुथं लाकेया विषय झी थ्व महापरित्राण व्यवस्थापन समिति बौद्ध समग्रित विहार बुद्ध संवत् 2562 या संयोजक थ्व कार्यक्रमया लागि विशेष पहल यानाः बिज्याःम्ह देवचन्द्र बज्राचार्य ज्यूयात थुकिया विषय छुं ल्वहं बिज्यायेत इनाप यानाच्वना। देवचन्द्र बज्राचार्य। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। दकलय् न्हापां वसपोल अरहत सम्यक सम्बुद्धयात वन्दना। अले झीगु न्ह्यःने बिज्याःम्ह वसपोल धम्मसोभन भन्तेयात वन्दना। अले उपस्थित जुयाः बिज्याःपिं सकलें झी विभिन्न संघ संस्थापाखें बिज्याःपिं झःपिं धर्मपासापिन्त ज्वजलपा, नमो बुद्धाय। विशेष थौंया थुगु ज्याझ्वःया उद्देश्य छकःपिन्सं स्यये धुंकूगु जुल। व अनुसार न्ह्यज्याः नं च्वंच्वंगु जुल। झीसं थ्व वइगु पौषया 14 गतेगु महापरित्राण उरक चाहिँ गुगु झीसं योजना दय्‌कूगु सं खः, प्लानिङ्स तयागु सं खः। व अनुरूपया हे छगू प्लानिङ्स दुने चाहिँ छगू थ्व थौंया ज्याझ्वः नं खः। छाय्‌धाःसा न्हाचः नं खँ जुइ धुंकल। झीसं गुगु ज्याझ्वः यायेगु खः, व छगू चाहिँ छगू तःधंगु हे चाहिँ नां हे महापरित्राण जुइ मखुला, हला। महापरित्राण तःगु हे थासय् जुयाच्वंगु दु। हालसालय् नं चाहिँ येँय् यलय् चाहिँ धमाधम चाहिँ थ्व महापरित्राण ज्याझ्वः जुयाच्वंगु दु। थौं झीसं चाहिँ झीगु ख्वपय् नं चाहिँ, न्हाचः रत्नेश्वर दाइनं धयाबिज्याये धुंकल कि, थन नं चाहिँ दसौं पटक चाहिँ जुये धुंकल। अले बौद्ध संस्कृति बिहार थ्व चाहिँ चौथो जुइगु चाहिँ वसपोलं धयाबिज्याये धुंकल। थुकियात चाहिँ महापरित्राण मिखाय् नं यानाच्वंगु दु, तर झीथाय् याःगु महापरित्राण भचा बिस्कं हे यायेगु, भचा चाहिँ मेगु हे पहं यायेगु, भचा अलग हे किसिमं यायेगु, पृथक ढंगं यायेगु धकाः चाहिँ झीगु सोच अनुसार न्ह्यच्वनाच्वंगु खः। थुकिया लागि चाहिँ विशेष झी अमापुं अथवा झी बिहारय् बिज्याइपुं अमापुं, मामापुं, तमापुं गु चाहिँ छगू टिमं छगू इच्छा यानाः बिज्याःगु खः। अले व इच्छा छमां जुजुं निमां जुजुं चाहिँ थ्व एक कान दुई कान मैदान धायेथें नं जुया वंच्वन। अले थुकिया लागि चाहिँ झीसं आर्थिक संकलन चाहिँ आन्तरिक रूपं हे चाहिँ गुगु जुयाच्वंगु खः। उकी चाहिँ गुगु झीसं आन्तरिक रूपं चाहिँ सुथां हे चाहिँ थ्व मतलब झीसं चन्दा मफुनिसें यायेगु चाहिँ मनयातयागु खः। तर स्वतःस्फूर्त रूपं चाहिँ चन्दा नं चाहिँ थुकी यक्व हे वये धुंकूगु दु। थ्व चन्दाया विषय थःगु थासय् दनि झी खँ ल्हाये। विशेष यानाः थ्व 14 गते झीसं चाहिँ महापरित्राण यायेगु चाहिँ निर्णय जुइ धुंकाः नि थुकिया लागि, थुकिया चाहिँ सफलताया लागि झीसं चाहिँ थ्व बांलाक झीसं चाहिँ सिस्टमेटिक ढंगं न्ह्याकेगु निंतिं चाहिँ झीसं यक्व हे मिटिङत याये धुन। दकलय् न्हापां झीपिं चाहिँ झी विभिन्न संघ संस्थायापिं पासापिं नाप झीसं चाहिँ बैठक याना। अले व बैठकय् चाहिँ फुक्कसियां सहमति, फुक्कसियां चाहिँ छगू पोजिटिभ चाहिँ अज्ञाव लिच्वः वये धुंकाः नि झीसं अय्सा चाहिँ झीसं थ्व ज्याझ्वः थुकथं यायेमाली धकाः चाहिँ अले विभिन्न संघ संस्थातय्त छगू एकत्रित यानाः अले हिंगागु चाहिँ झीसं विभिन्न कमिटीत दय्कागु जुल। अले व थ्व धायेमाःगु कारण छु धायेबलय् चाहिँ झीसं गु थ्व कार्यक्रम न्ह्याकाच्वंगु खः। थुकी चाहिँ सु सु गन गन दु धायेगु खँ चाहिँ झीसं सीके दयेमाः। थ्व थौं चाहिँ थ्व विशेष थ्व भोलेन्टियर पासापिं लागि चाहिँ अले विभिन्न झीगु कमिटीया पासापिं लागि चाहिँ थ्व झीसं थ्व थौंया कार्यक्रम यानागु जुल। अले व सु सु कमिटीके सु सु दु धायेगु खँ चाहिँ झीसं थ्व थौं जानकारी झीत दयेमाः। अले ज्या यायेत अःपुइ। अय्जूगुलिं जिं छसिकथं छकः चाहिँ थ्व झी विभिन्न कमिटीयापिं पासापिं नां छकः काये हे। अले थौंया थ्व विशेष थ्व ज्याझ्वःखँ चाहिँ सु सु पासापिं, सु सु भोलेन्टियर पासापिं चाहिँ छु छु कमिटी लाइ धायेगु नं चाहिँ थौं निर्कुल जुइ। अय्जूगुलिं चाहिँ जिं थ्व छसिकथं छकः नां काये हे। गुलि पासापिं चाहिँ जि खाद्यखे लाइगु खः, जि चाहिँ नगर परिक्रमाखे लाइगु खः, जि चाहिँ नगर थ्व मण्डप चाहिँ दय्केगुखे लाइगु खः, अथवा जि चाहिँ मञ्च व्यवस्थापनखे लाइगु खः धायेगु चाहिँ अलरेडी चाहिँ थ्व जानकारी दये धुंकल जुइ। अय्सां नं छकः जिं थन सरसर्ती नां काये हे। झीसं चाहिँ हिंगागु कमिटी दय्कागु मध्ये चाहिँ पत्र झीसं निमन्त्रणा यायेगु चाहिँ छगू कमिटी दय्का। उकी चाहिँ झीसं वसपोल धम्मसोन भन्ते लगायत लक्ष्मीचन्द्र बज्राचार्य व सूर्यशोभा बज्राचार्य धाःसा तयागु खः। व अनुसार व ज्याझ्वः चाहिँ छगू हिसाबं व कमिटीयागु ज्या पूवने धुंकूगु दु, पूवनाच्वंगु दु। निमन्त्रणा कार्ड चाहिँ विभिन्न महापरित्राण जुथय् चाहिँ वसपोल भन्ते आफै नं चाहिँ लगे जुयाः भन्तेपिन्त चाहिँ निम्तो बिया धुंकूगु दु। लक्ष्मीचन्द्र बज्राचार्य नं अथे चाहिँ लक्ष्मीशोभा बज्राचार्य वसपोलपिं चाहिँ छगू कमिटीखे च्वंगु चाहिँ ज्या याः व चाहिँ पूवने धुंकूगु दु, पूवने बाकी दनि जुल। उथें जुन चाहिँ प्रचार प्रसार विभाग धाःसा झीसं युवा बौद्ध पुस्ता धाःगु झीसं जिम्मेवारी ब्यूगु खः। उकी साकेन शाक्य व स्वयम्भू अले चाहिँ झी तुलसीकाजी पासापिन्त चाहिँ झीसं जिम्मेवारी बियागु खः। व अनुसार वसपोलपिन्सं नं चाहिँ प्रचार प्रसारखे यक्व हे चाहिँ वसपोलं चाहिँ थुकी प्रयत्न यानाच्वना बिज्याःगु दु। सुरुंनिसें चाहिँ वसपोलपिन्सं फेसबुकय् तयाः थौंकन्हय् चाहिँ फेसबुक धायेगु चाहिँ तसकं हे चाहिँ महत्त्वपूर्ण सामाजिक सञ्जाल हे ला, फेसबुक, युट्युब धायेगु चाहिँ तसकं हे इम्पोर्टेन्ट, विश्वभरि हे चाहिँ मनूतय्सं सीगु ला। अथे जुयाः चाहिँ वसपोलपिन्सं सुरुया वसपोलपिन्सं चाहिँ थ्व प्रचार प्रसार विभागया पट्टिको बैठकय् फेसबुकय् तयाः चाहिँ वसपोलपिन्सं प्रचार प्रसार याना बिज्याये धुंकल। व बाहेक नं चाहिँ वसपोलपिन्सं चाहिँ छगू योजना दय्काः चाहिँ झीत पत्राचार यानाः थथे चाहिँ झीसं प्रचार प्रसार याये धकाः चाहिँ कमिटमेन्ट याना बिज्याःगु खः। व अनुसार धमाधम चाहिँ प्रचार प्रसार यानाच्वना बिज्याःगु दु। नकतिनि जक थन चाहिँ झीत चाहिँ ब्यानरत नं थ्यंकः वये धुंकूगु दु। ब्यानरत लगभग चाहिँ 100 वटा ब्यानरत चाहिँ थन थ्यने धुंकूगु दु। व थाय् थासय् चाहिँ झीसं तयेके बाकी दनि। व बाहेक नं चाहिँ झीसं थ्व प्रचार प्रसारया क्रम भक्तपुरया चाहिँ प्यंगू एफएम चाहिँ जुयाच्वंगु दु। अले नेपाल मण्डल टेलिभिजन चाहिँ थुकिया चाहिँ स्क्रोलिङ वयाच्वंगु दु। विशेष यानाः भादगाउँ टेलिभिजन चाहिँ अझ सुटिङ जुयाच्वंगु खः। थ्व भादगाउँ टेलिभिजनपाखें चाहिँ झीत यक्व हे यक्व हे चाहिँ थ्व प्रोग्रामया लागि चाहिँ झीत सहयोग जुयाच्वंगु दु। थ्व थौंया थ्व प्रोग्राम नं चाहिँ भादगाउँ टेलिभिजनं प्रसारण जुइतिनि हला, कार्यक्रम दय्कः। अथे जुयाः भादगाउँ टेलिभिजनया चाहिँ सहयोगं झीसं चाहिँ उलेगु 14 गते जुइगु कार्यक्रम खः। व कार्यक्रम झीसं चाहिँ प्रत्यक्ष प्रसारण यायेगु तक नं चाहिँ झीत चाहिँ छगू अवसर चूलाःगु दु। वसपोलपिन्सं भादगाउँ टेलिभिजन चाहिँ छगू अन क्यामेरात स्वंगः प्यंगः क्यामेरा गुलि हयेमाःगु खः। भादगाउँ टेलिभिजन लगायत नेट टिभी, वाउ टाइम, अले चाहिँ डिस होमया चाहिँ छगू नेपाल च्यानल, लगायत मेमेगु थासं चाहिँ लाइभ जुइगु चाहिँ थन झीसं चाहिँ, झीसं जानकारी जुइगु दु। अय्‌जूगुलिं चाहिँ वसपोल नाप सुभाय् देछासें थ्व क्रम खँय् तिनि, थ्व फुक्कं खाँय् जक तिनि। थ्व दक्वं चाहिँ गुलि सार्थक जुल धाःसा 14 गते तिनि चाहिँ थ्व चाहिँ फुक्कं सफल जुइ तिनि। अकिं सफलताया लागि थ्व फुक्कं झीगु थुकथं मेगु च्वंगु जुल। अले अथे चाहिँ आर्थिक विभाग अथवा आर्थिक कमिटी धाःसा चाहिँ परम्परागत बौद्ध धर्म संघया झी रत्नबाबु बज्राचार्य जुयात चाहिँ झीसं थ्व समितिया संयोजक ल्ययागु खः। वसपोलं चाहिँ थःगु ज्या चाहिँ एकदमै बांलाक चाहिँ यानाच्वंगु बिज्याःगु दु। अले व धुंकाः चाहिँ झीसं खाद्य विभाग धाःसा चाहिँ थन खाद्य छगू व नं कमिटी दय्कागु दु। छाय्धाःसा थ्व महापरित्राण खँय् चाहिँ दकलय् मध्ये खँय् फुक्कं हे चाहिँ समिति, फुक्कं हे कमिटी चाहिँ उलि हे आवश्यक। छाय्धाःसा थ्व छगू टिम वर्क खः, झी फुक्क मिले जूसा जक चाहिँ फुक्कसिया चाहिँ श्रम खः, फुक्कसिया चाहिँ छगू बांलाःगु विचारं बांलाःगु ज्याखँ चाहिँ झीगु महापरित्राण चाहिँ तःजिक चाहिँ हने फइगु खः। अले उकी मध्ये चाहिँ खाद्य विभाग तसकं हे महत्त्वपूर्ण। छाय्धाःसा झीसं चाहिँ नके त्वंकेगु निसें कयाः हरेक झीसं जलपान भोजन चाहिँ उकी व्यवस्थित ढंगं यायेगु ज्या खः। उकिया लागि चाहिँ सक्षम मनूत दःसा चाहिँ तसकं बांलाक याये फइ धयागु झी खँ जुयानि। अय्‌सा चाहिँ झीसं सक्षम मनू सु ले धाःबलय् चाहिँ झी विशेष खपय् झी थ्व कन्हय् धायेमाल अथवा झीगु सर्कलय् कन्हय्‌या गुंलाभाजु खँय् चाहिँ पाखें प्रतिनिधित्व यानाः बिज्याःम्ह दीपानन्द बज्राचार्य जुयात झीसं चाहिँ खाद्य विभागया संयोजक ल्ययेगु चाहिँ मिटिङय् पास यानाः वसपोलत झीसं गु रिक्वेस्ट याःगु अनुसारं वसपोलं चाहिँ सहर्ष स्वीकार यानाः बिज्यात। अले सहर्ष स्वीकार यानाः बिज्यात धुने साथै वसपोलं चाहिँ उकियात चाहिँ एकदमै चाहिँ इनिसिएसन कयाः चाहिँ छगू एकदमै रुचि तकासा चाहिँ वसपोलं खाद्य विभागया जक चाहिँ छुं मखुसां चाहिँ खुगू न्हय्‌गू मिटिङ तया बिज्याये धुंकल। तःधंगु च्याधंगु चाहिँ खुगू न्हय्‌गू मिटिङ तया बिज्याये धुंकल। अले उकिया लागि चाहिँ गय् बांलाक झीसं चाहिँ जलपानया व्यवस्था, भन्तेपिन्त चाहिँ, भन्ते गुरुमांपिन्त चाहिँ भोजनया व्यवस्था गय् चाहिँ बांलाक धायेगु विषय चाहिँ यक्व हे चाहिँ थन अभ्यास त जुयाच्वंगु दु। अब अभ्यासया चाहिँ रिजल्ट चाहिँ वये बाकी दनि हला। थ्व गु खाद्य विभागया चाहिँ दीपानन्द बज्राचार्य जुयात झीसं चाहिँ वसपोलत नं झीसं थन साथ, झी छकःसिया साथ उलि मानि। अथें तुं चाहिँ स्टेज डिपार्टमेन्ट धाइ चाहिँ झीसं थ्व मञ्च व्यवस्थापन कमिटी धाइ झीसं बौद्ध संघत बियागु खः, त्रिरत्न दाइ लगायत थन रोशन बज्राचार्य, अथें तुं चाहिँ लोकेन्द्र बज्राचार्य, वसपोलपिं चाहिँ थुकिया लागि चाहिँ वसपोलपिन्सं माइन्ड मेकअप यानाच्वंगु बिज्याःगु दु। उकिया लागि चाहिँ सँ गथे यायेगु, गुकथं चाहिँ डेकोरेसन यायेगु धायेगु खँ वसपोलपिन्सं चाहिँ बिचाः यानाच्वंगु बिज्याःगु दु। अले मण्डप म्यानेजमेन्ट धाइ चाहिँ, मण्डप व्यवस्थापन धाइ झीसं चाहिँ अर्जुन प्रजापति जुपिन्त चाहिँ झीसं गु छगू कमिटीखे तयागु खः, वसपोलपिन्त चाहिँ तसकं हे सक्रिय जुया, तसकं हे चाहिँ पोजिटिभ जुया चाहिँ वसपोलं चाहिँ झन हे काये बिज्याःम्ह दाइ, मण्डप चाहिँ काये हयेगु, तयेगु चाहिँ एकदमै बांलाक चाहिँ न्ह्यब्वये, पुवांक ब्वये, झन हे काये बिज्याःम्ह धकाः चाहिँ तसकं हे चाहिँ वसपोलपिन्सं रुचि तकासा चाहिँ दये धुंकूगु दु। व नं चाहिँ जुइ जुइ तिनि। व धुंकाः चाहिँ भोलेन्टियर स्वयंसेवक चाहिँ परिचालन लागि चाहिँ झीसं परम्परागत बौद्ध धर्म संघया हे पासापिन्त झीसं पुष्परत्न शाक्य व कृष्णचन्द्र बज्राचार्य जुयापिन्त चाहिँ वसपोलपिन्त झीसं थ्व कमिटीखे चाहिँ ल्ययागु खः। वसपोलपिन्सं नं चाहिँ थुकी तसकं हे चाहिँ रुचि तकासा चाहिँ छगू भोलेन्टियरत कलेक्सन यानाः लगभग झीके चाहिँ 125-30 माय्‌क भोलेन्टियरत दइ जुइ धुंकल कमिटीयापं बाहेकं। व बाहेक नं चाहिँ हानं झीसं पिने नं चाहिँ थुलि 125-30 या चाहिँ झीसं नां हे च्वया फुल। व बाहेक झीके अझ नं यक्व चाहिँ भोलेन्टियरत बाकी दनि। झीत न्ह्याक्व भोलेन्टियर साम्बाका गुलि भोलेन्टियर दत उकी चाहिँ म्यानेजमेन्ट बांलाक यायेक चाहिँ झीगु कार्यक्रम सफलतापूर्वक सम्पन्न यायेत एकदमै ग्वाहालि जुइ तिनि। अथे जुया भोलेन्टियरया लागि चाहिँ वसपोल, विशेष चाहिँ पुष्परत्न शाक्य व कृष्णचन्द्र बज्राचार्य वसपोलपिन्सं चाहिँ तसकं चाहिँ बांलाःगु म्यानेजमेन्ट अथवा चाहिँ हानं यायेमाःगु ज्यात यानाच्वंगु बिज्याःगु दु। हजुर धाःसा चाहिँ थ्व फुक्कं चाहिँ थुकिया रिजल्ट चाहिँ 14 गते तिनि होला। अले हानं वया चाहिँ नगर परिक्रमा ज्याझ्वः नं दु झीगुली। नगर परिक्रमा ज्याझ्वःखे चाहिँ थुकिया लागि झीसं मुनि विहारया झी पासापिं कलेशराज शाक्य व विकासराज वसपोलपिन्त चाहिँ झीसं जिम्मा बियातयागु खः। वसपोल नापं नं चाहिँ ज्या खँ न्ह्यज्याच्वंगु दु, थुकथं याये धयाः चाहिँ छगू चाहिँ माइन्ड मेकअप जुयाच्वंगु दु। वसपोलपिन्त थन बिज्याःगु दु, थन च्वंगु दु, जिं खँ दु, कलेशराज शाक्यजु। व थें तुं झीसं यातायात व्यवस्थापनया लागि चाहिँ बिहानी समूहया पासापिं विजेन शाक्य व तीर्थ सुन्दर शाक्यजुपिन्त झीसं कमिटी तयागु खः, संयोजक ल्ययागु खः। वसपोलपिन्सं चाहिँ एकदमै चाहिँ चिन्तन यानाच्वंगु बिज्याःगु दु। व नं चाहिँ झीसं यातायातया लागि चाहिँ सम्पूर्ण जिम्मेवारी वसपोलपिन्सं काये बिज्याःगु दु। अथे अतिथि सत्कार धाये चाहिँ गु छगू थन गु महापरित्राणलय् चाहिँ थन विभिन्न थासं चाहिँ बौद्ध विद्वानत बिज्याइतिनि अथवा चाहिँ झीसं हानं बहःपिं चाहिँ ततःधाःम्ह चाहिँ झी बिज्याइतिनि अथवा झाइतिनि अथवा चाहिँ सिडिओ, एसपी साहेबपिं, नगरपालिका चाहिँ मेयर, उपमेयरपिं अथवा चाहिँ वडा अध्यक्षत थन झीसं चाहिँ सताउ द वसपोलपिं थन झाइगु टाइमय् वसपोलपिन्त अथवा व जक मखु कि थन गुलि नं चाहिँ पाहांपिं झाइगु खः, महापरित्राण स्वः झाइगु खः, वसपोलपिन्त छगू चाहिँ अतिथि सत्कार बांलाक यायेगु लागि चाहिँ छगू बुजुर्गत अथवा झी चाहिँ झीसं हानं बहःपिं झीसं चाहिँ कुथुपै विकास समितिया चाहिँ झीसं हानं बहःपिं झी सिद्धिरत्न बा, सिद्धार्थ शाक्य लगायतया झी बाःपिन्त चाहिँ झीसं जिम्मा बियागु जुल। थ्व चाहिँ झीसं विशेष सिद्धिरत्न शाक्य व संघरत्न शाक्य जुपिन्त झीसं चाहिँ जिम्मेवारी बियागु जुल। वसपोलपिन्सं चाहिँ एकदमै थुकिं पोजिटिभ वसपोलपिन्त। व अथें तुं चाहिँ प्राविधिक पक्ष झीत तसकं आवश्यक। छाय्धाःसा झीसं प्राविधिक रूपं नं चाहिँ झीसं सक्षम यायेगु धकाः चाहिँ झीसं खाना च्वंगु जुल। थ्व ल्याखं चाहिँ झीसं झी सुरेश बज्राचार्य व रविकिरण बज्राचार्य वसपोलपिन्त झीसं जिम्मेवारी बियागु जुल। प्राविधिक धाःसा चाहिँ खाँ जुल, झीसं चाहिँ थ्वगु प्रोग्राम यायेगु चाहिँ साउन्ड सिस्टम नं बांलाके माल। अले झीसं बिजुली मदयाः नं चाहिँ थुकी चाहिँ गाना गायेके मखु नं फुक्कं व्यवस्थापन यायेगु दनि। खःसा चाहिँ थ्व झीसं गुलि नं प्रोग्राम याःगु खः, झीसं चाहिँ थ्व झीगु प्रोसेसन अथवा चाहिँ झी नगर परिक्रमा खः, अनालिसे चाहिँ झीगु थ्व प्रत्यक्ष प्रसारण जुइ जूगुलिं उकिया लागि नं चाहिँ थ्व प्राविधिक पक्ष तसकं चाहिँ मजबुत जुइमाःगु आवश्यकता दु। अले झीके व सक्षमपिं चाहिँ पासापिं दु जूगुलिं चाहिँ थ्व नं बांलाक सम्पन्न जुइ। अले पासापिन्त धाये कि थ्वगु महापरित्राण जुयाच्वंगु टाइमय् चाहिँ लाइभ नं जुयाच्वनी। अले व लाइभ जू चाहिँ झीसं थन टेलिभिजन न्यंका तयेगु चाहिँ झीगु योजना दु, छगू चाहिँ बिहारय् दुने, छगू पिने थन बिहारय् पिने, 55 इन्चिया न्यंका टेलिभिजन तयाः उकी नं चाहिँ प्रसारण जुयाच्वनी। व चाहिँ छगू हिसाबं दुनेयागु चाहिँ गु भन्तेपिन्सं पाठ च्वं बिज्याःगु खः, व नं चाहिँ अन प्रसारण जुइ। अले चाहिँ विभिन्न बौद्ध विद्वान्त चाहिँ गु अन बिज्याइगु खः, झाइगु खः, वसपोलपिं नाप अन्तर्वार्ता, अले व चाहिँ फुक्कं चाहिँ अन प्रसारण जुइ। छगू हिसाबं चाहिँ व टेलिभिजनय् चाहिँ तसकं चाहिँ न्ह्याथुक चाहिँ प्रसारण जुइ, झीसं चाहिँ व्यवस्थापन यायेगु चाहिँ झ्वलय् दु, व स्वये बाकी दनि ला। अले व चाहिँ तुं चाहिँ दान संकलन धाये चाहिँ छगू मेगु छगू डिपार्ट नं दय्कागु दु। उकी झीसं थ्व चन्दा हे झीसं काये मखु, काये मखु, मतलब थ्व प्रचार प्रसार याये मखु, श्रद्धां ब्यूगु चाहिँ झीसं चाहिँ नकारे याये फइ मखु धायेगु हिसाबं चाहिँ दानया लागि चाहिँ अन झीसं चाहिँ युवा बुद्ध पुचःया पासापिन्त चाहिँ थन छगू जिम्मेवारी बियागु दु, सञ्जय शाक्य, पुण्यराज शाक्यपिन्त। अले व चाहिँ तुं चाहिँ हिंगागु चाहिँ धायेगु चाहिँ छगू फर्स्ट एड अथवा प्राथमिक उपचारया लागि चाहिँ प्राथमिक उपचार कमिटी धाये झीसं उत्तरा बज्राचार्यया संयोजकत्वय् छगू कमिटी दय्कागु दु। वसपोलपिन्सं चाहिँ थन सायद थन उत्तरा बज्राचार्य चाहिँ संयोजकत्वय् थन पासापिं थन बिज्याःगु दु थें च्वं। नर्सत पासापिं थन विशेष चाहिँ विविध थीथी थासय् चाहिँ थन ज्या यानाच्वंपिं वीर अस्पतालया पासापिं अथवा विभिन्न थासय् चाहिँ ज्या यानाच्वंपिं चाहिँ पासापिं झी केहेँ मय्जुपिं थन बिज्याःगु दु। वसपोलया टिमं चाहिँ अन अझ कथं कदाचित अझ छुं दुर्घटना जुल। झीसं भलसा काये, झीसं चाहिँ, झीसं विश्वास दु, अन अझ छुं हे बांमलाःगु घटना जुइ मखु, छुं हे चाहिँ थ्व चाहिँ झीसं फर्स्ट थ्व प्राथमिक उपचारया ज्या याये म्वाले म्वाले झीसं चाहिँ प्रार्थना यायेगु खः। कथं कदाचित जुइ जुल धाःसा चाहिँ वसपोलपिन्सं चाहिँ थुकी थ्व उपचार याइ। अले व बाहेक नं झीसं चाहिँ रेड क्रसया लागि चाहिँ, रेड क्रसया पासापिन्त चाहिँ रिक्वेस्ट याये धुंकूगु दु, वय्कःपिन्त चाहिँ थन खुमा न्हय्म्ह चाहिँ स्ट्यान्ड बाइ दइ। थ्व कारणं चाहिँ झीसं हिंगागु समितिया चाहिँ छगू टिम दय्कागु खः। थ्व हिंगागु कमिटिं चाहिँ थ्व महापरित्राणत चाहिँ धात्थें हे छगू चाहिँ महापरित्राणया रूपय् चाहिँ झीसं प्रस्तुत यायेगु रूपय् चाहिँ झीसं छगू झी खाँ ब्याक च्वंगु जुल। अथे जूगुलिं थौंयागु थुगु विशेष थ्व कार्यक्रम न्हाचः नं खँ दयेधुंकल कि महापरित्राणखे चाहिँ उलिमछि झीपिं चाहिँ परिचालन जुयागु दु। महापरित्राणत चाहिँ अले उलिमछि पासापिं चाहिँ झीपिं चाहिँ थन 125-30 जना माय्क परिचालन जुयागु दु। व पासापिं फुक्कसितं चाहिँ छगू छु धायेबलय् चाहिँ कन्हय् वया चाहिँ थन सुम्क वइबलय् चाहिँ यो के भइराखेको छ, थ्व छु जुयाच्वंगु दु न्यनाः चाहिँ है थाहा छैन धाये माय्क कम से कम नं चाहिँ थ्व कार्यक्रम चाहिँ थथे खः, महापरित्राण थथे खः, थ्व थथे खः धाये चाहिँ नकतिनि चाहिँ डाक्टर सं धाये गु धाये बिज्याःगु खः, तसकं चाहिँ इम्पोर्टेन्ट, तसकं महत्त्वपूर्ण, झीसं मस्याः मस्याः खँत गुलि वसपोलं धाये बिज्याःगु दु। थुकिया चाहिँ संक्षिप्त चाहिँ झीसं चाहिँ थुकिया इतिहास, थ्व गुबलेंनिसें सुरु जुल, गनं नं सुरु जुल, झीगु नेपालय् गथे सुरु द्वं वल, प्रज्ञानन्द भन्ते धाःम्ह सु खः, अमृतानन्द भन्ते चाहिँ गय् चाहिँ थ्व सुरु याःगु धायेगु खँ चाहिँ संक्षिप्त रूपं वसपोलं कं बियातल। थ्व कारणं चाहिँ थ्व झीसं थ्व जानकारी झीके दत धाःसा चाहिँ कन्हय् सुं मनू वइबलय् झीके भोलन्टियर प्याड दइतिनि। व दय्सातं चाहिँ व मनू चाहिँ व प्रोग्राम नाप चाहिँ एट्याच दमा धायेगु चाहिँ सियादत। अले व न्यने टाइमय् चाहिँ मस्याः धाये मालीगु हिसाबं थ्व ज्याझ्वः तयागु खः। अले झीसं थ्व कार्यक्रम चाहिँ गन यात धायेबलय् चाहिँ बौद्ध संस्कृति विहारया न्ह्यःने थ्व बस पार्कय् ला। उकिया लागि चाहिँ थाय्‌या चाहिँ लागि नं चाहिँ झीसं मिनबस सभा समिति नाप चाहिँ समन्वय यानाः स्वन्हुया लागि चाहिँ व पार्क चाहिँ बन्द जुइ जुल। झीसं चाहिँ स्वन्हु तक झीसं बांलाक ज्या साने दइ जुल। अले झीसं थ्व नयेगु त्वनेगु चाहिँ व्यवस्था छकः गन यानागु ले धायेबलय् चाहिँ नपुगु ब्याङ्क्वेटय्। थ्व नपुगु ब्याङ्क्वेट छगू दय् नं झीत चाहिँ तसकं अःपु दु। छाय्धाःसा झीत थाय्‌या चाहिँ अभाव छति दइ मखुत। झीत थन न्ह्याक्व मनू वा, 1000 हिंगासम्म न्ह्याक्व मनू वःसां नं झीके आपालं पार्क दु, झीके विहार दु, झीके चाहिँ नपुगु ब्याङ्क्वेट दु। झीसं चाहिँ थ्व गु नपुगु ब्याङ्क्वेटया पासापिं नाप नं म्हिगः नं चाहिँ उखुन्हु नं चाहिँ स्वन्हु न्ह्यः नं चाहिँ कार्य समिति पासापिं नाप बैठक जुया धुंकल। वसपोलपिं चाहिँ तसकं चाहिँ पोजिटिभ। अले म्हिगः हे चाहिँ थन सम्पूर्ण सेयरहोल्डर पासापिं थाय् तयाः चाहिँ म्हिगः नं छगू भेला थन जूगु दु। लगभग लगभग चाहिँ न्हिसि न्हिसि धात्थें चाहिँ थ्व महापरित्राण विषयलय् चाहिँ झी बैठक त जुयाच्वंगु दु। अले म्हिगःया चाहिँ थ्व सेयरहोल्डर नाप बैठक यानाः पासापिं फुक्कं चाहिँ पोजिटिभ। झीसं चाहिँ अय्सा थ्व कार्यक्रम थ्व चाहिँ झीसं सम्पन्न याये धकाः चाहिँ छगू एकदमै चाहिँ जागरुक जुयाच्वंगु दु पासापिं। विशेष चाहिँ म्हिगः नं चाहिँ दिव्यानन्द बज्राचार्यया चाहिँ नेतृत्वय् बैठक जुल। अले झीसं थन चाहिँ झीगु योजना के धायेबलय् झीसं भन्ते गुरुबापुं चाहिँ 350 जना याउ चाहिँ छगू प्रक्षेपण झीसं याउ खः, थुलि दइ धयाउ अनुमान याउ खः। व अनुसार झीसं चाहिँ तले याउ पाठ फुक्कं चाहिँ भन्ते गुरुमांपिन्त चाहिँ झीसं भोजन ब्यु। तले 350 जना भन्ते गुरुमांपिनि लागि चाहिँ झीसं टेबल, मेच, खण्ड, थाल, चम्चा, सिमा फुक्कं चाहिँ बुक जुये धुंकूगु दु। तले चाहिँ झी खाद्य विभागयागु बाहेक चाहिँ सुयां थाने मखु। तले चाहिँ झी खाद्य विभागया लागि चाहिँ 70 जना, झीसं लगभग 70 जना चाहिँ झीसं भोलुन्टियरत छुट्याये धुंकूगु दु। व 70 जना बाहेक चाहिँ इम्पोर्टेन्ट पर्सनत बाहेक तले चाहिँ सुयां थ्यने मखु। तले चाहिँ वसपोलपिन्सं चाहिँ गय् चाहिँ भन्तेपिन्त गुरुमांपिन्त चाहिँ बांलाक चाहिँ भोजन नके मखु, भोजन नके मखु, सरल ढंगं शान्तपूर्वक चाहिँ गथे नके मखु, वसपोलं चाहिँ स्वये बिज्याइ। अकिं चाहिँ सुयां हे चाहिँ थन चाहिँ डिस्टर्ब मजुइक चाहिँ थाहां म्वाःनि। अले व धुंकाः चाहिँ तले भोजन चाहिँ सुरु जुइ अवस्थाय् थन काठा चिनाखिं चाहिँ झी उपासक उपासिकापिनि लागि चाहिँ थन कुनय् चाहिँ तयाः चाहिँ झीसं थन सरिफ सरिफ सिया, झी थन अले नं चाहिँ भोलुन्टियरपिं चाहिँ झी थः नं फुक्क ब्याङ्क्वेटया पासापिन्सं थन स्वया बिज्यात धया बिज्यात। थन चाहिँ वसपोलं चाहिँ ङामा खुमा न्हय्‌मा च्यामा ति च्वं च्वं चाहिँ थन थ्व सेल्फ सर्भिस यायेगु जुइ। अले थन नं चाहिँ उपासक उपासिकापिन्त चाहिँ भोजन सुरु यायेगु जुइ। तले नं जुइ जुइ, थन नं जुइ जुइ। अले तले झी 12 बजे भित्र सिधइ जुल। 12 बजे भित्र सिधयेसाथं भन्तेपिं चाहिँ गुरुमांपिं बिस्तारं चाहिँ थन चाहिँ लाइन च्वं हे। वसपोलपिन्त चाहिँ झीसं छगू छु धाःसा बिचय् चाहिँ दान मतलब बीपिं वयाच्वने फः, थ्व अवस्थाय्। झीसं दान मबीकसें चाहिँ झीसं थन न्हापा सुं हे जिल, गय् जिल खः, झीसं चाहिँ वसपोलपिन्त चाहिँ अन भन्तेपिं गुरुमांपिं थाय् तक चाहिँ झीसं ताये बियु। झीगु चाहिँ दान कार्यक्रम 2 बजे तिनि जुइगु खः। अय्‌जूगुलिं चाहिँ थ्व चिजत झीसं चाहिँ कन्ट्रोल यायेगु लागि चाहिँ 1:30 नं जुइ फः, अथवा झीसं कार्डखे चाहिँ झीसं 2 बजे तयातयागु। अले उखाथं चाहिँ भन्ते गुरुमांपिन्त चाहिँ अखे तक झीसं थ्यंके, छाय् धाःसा थन चाहिँ उपासक उपासिकापिं जाय्‌क थन भोजनय् च्वंतिनि तिनि। अय्‌जूगुलिं चाहिँ थन झीसं न्हापा सुं चाहिँ भन्तेपिन्त गुरुमांपिन्त थन थय्‌क चाहिँ पिने ब्वंक वसपोलपिन्त थासय् लाक ताये बियु। अले थन चाहिँ छुं चाप बढे जूसा चाहिँ अले वसपोलपिन्त चाहिँ तले बिज्याहुँ धकाः चाहिँ झीसं चाहिँ खाद्य विभागया पासापिन्सं तले छ्वयाबी धाःबलय् चाहिँ झीगु नयेत्वनेगुखे चाहिँ छुं हे समस्या दइ मखुत। थुकिया लागि चाहिँ हिजो नं धयादिन, झीसं चाहिँ थ्व त्वनाया गुंलाभाजु खलःया चाहिँ दिवानन्द बज्राचार्यं चाहिँ तसकं हे चाहिँ थुकी रुचिपूर्वक चाहिँ स्वया बिज्याःगु दु। अले अकिया लागि चाहिँ बैठक गये जुइ धुंकूगु दु। अले थ्व जुल थनया चाहिँ खँ त। झीसं चाहिँ थ्व सम्पूर्ण चाहिँ झीगु थ्व महापरित्राणखे चाहिँ झीगु कार्ड गु चाहिँ झीसं कार्ड बिता बिज्याःगु खः, उकी चाहिँ छलपोलपिन्सं चाहिँ स्वया बिज्याये धुंकूगु दु। झीगु चाहिँ लगभग चाहिँ सुथय्‌सिया 7:30 बजे, 7 बजे चाहिँ जलपान तयातयागु खः। अले झीसं चाहिँ झीगु नगर परिक्रमा खः, 7:30 बजे न्ह्याकेगु चाहिँ ल्याखं झीके चाहिँ लगभग 7:30 बजे चाहिँ झी न्ह्यायेगु चाहिँ हिसाबं झीसं चाहिँ सुनं सुनं छु छु याये धाःखं चाहिँ थः फुक्कं चाहिँ तयारी जुइ धुंकूगु दु। सुनं भगवान बुद्ध ज्वने, सुनं चाहिँ झन्डा ज्वने, सुनं तोरिबा, छु धाइ, झी व झन्डा बुद्धयात छत्र ज्वनेगु, सुनं चाहिँ बासा लाकेगु, सुनं चाहिँ धुपिं बापेगु धायेगु खँ फुक्कं चाहिँ थन झीसं दक्वं चाहिँ तये धुंकूगु जुल। अथे जुयाः थ्व सम्बन्धी चाहिँ झी थ्व नगर परिक्रमा सम्बन्धी खँ झी थन कुलेश्वर शाक्य वसपोल थन बिज्याये धुंकूगु दु। वसपोलं तपां च्वं चाहिँ थन सहलह यायेगु जुइ। अय् खःसा नं चाहिँ थन छकः सरस्वती धसा बांलाइ धायेगु चाहिँ जितः मनय् जुयाच्वंगु जूगुलिं थ्व नगर परिक्रमा विषयलय् जिं थन छकूचा चाहिँ थन धाये मस्यू वल। थुकी चाहिँ कलेशराज पाजु गनां दी, वसपोल चाहिँ अन बिज्याःगु दु। जिं छकः थन छकः सरस्वती न्यंके, अले चाहिँ व अनुसार झीगु माइन्ड मेकअप, अले झी भोलुन्टियरतय्‌सं याये माःगु ज्या छु लिपा चाहिँ जितः चाहिँ अले लुमंसे वइ। गथे कि थ्व परित्राणया चाहिँ झीगु अछिंखे नगर परिक्रमा चाहिँ झीसं 7:30 बजे सुरु यायेगु। व 7:30 बजे छाय् सुरु याये फइ धायेबलय् झीसं मुनि विहारयापिं चाहिँ भन्तेपिं फुक्कसितं, भन्ते उपासक फुक्कसितं चाहिँ झीसं जलपान थन सुथय् 6:15 बजे भित्र हे चाहिँ तयारी यानाः चाहिँ वसपोलपिन्त जलपानया लागि चाहिँ निम्तो बी धुंकूगु जुल। वसपोलपिं उलि दइबलय् अले झी उपासक उपासिकापिं चाहिँ 50, 60, 70, 100 दत लाकिं चाहिँ झीगु चाहिँ यात्रा सुरु जुल। अले सुरु जुजुं चाहिँ ल्याय् बिचय् बिचय् चाहिँ ज्वरय् जुयाः थ्व थासय् दनि। झीपिं चाहिँ झीके भन्तेपिं गुरुमा, झीके श्रामणेरत चाहिँ लगभग चाहिँ 60, 70 दये धुंकाः नि झीगु बाजा नं दइतिनि, कन्हय् गुलाम बाजा, धिमे बाजा, अझ फुक्क दइतिनि। व झीगु चाहिँ 7:30 बजे चाहिँ न्ह्याकेत चाहिँ झीपिं चाहिँ सक्षम जुइ। अले व यात्राखे गथे जुइ धाःसा यात्रा चाहिँ लगभग झीगु चाहिँ थन विहारं न्ह्यः दरबार स्क्वायरं क्वं, साकथां वं चाहिँ, साकथां क्वं वं चाहिँ झीपिं अले थुके चाइले चाहिँ झीगु सर्टकट जक पुरा झी चाइले जुइ मखु, बच्छि चाइले जुइ। दकलय् न्हापां चाहिँ झीसं माइकिङ झी थ्व थुपट्टि चाहिँ झीगु महापरित्राणय् भाग कःबा धकाः चाहिँ झीसं निमन्त्रणा कार्ड याःगु छगू झीसं दय्कागु दु। सायद पासापिं चाहिँ फेसबुकय्, पासापिं चाहिँ युट्युबय् असिं खने वःगु दइ, जिं सेयर यानागु दु। व अनुसार चाहिँ गु माइकिङ चाहिँ यायेगु जुइ। अले व धुंकाः चाहिँ गुंला बाजा तयेगु, व धुंकाः चाहिँ यात्राया बाइनर, झीगु मेन बाइनर जुइ। अले झन्डा, अले चाहिँ तुफि लुकेगु, सूर्य शोभा बज्राचार्यं तुफि लुकेगु ज्या याइ। अले इन्द्रमाया बज्राचार्यं चाहिँ कलश ज्या, कलश ज्वं बिज्याइ। व थें तुं ज्वरलक्ष्मी बज्राचार्य स्वां गुच्छा, अले स्वां काकेगु चाहिँ लक्ष्मी शोभा बज्राचार्य, बासा लाकेगु कर्णमाया, अले बुद्धया मूर्ति चाहिँ अशोक बज्राचार्य, छत्रं कुकेगु चाहिँ राजेश शाक्य, परित्राण साफु ज्वनेगु दिव्यरत्न बज्राचार्य, अले झी बुद्ध, चेचरी बुद्धत चाहिँ कपालय् तयाः चाहिँ बाने झायेगु झीगु थ्व महापरित्राणय् व नं दौ जूगुलिं व ज्वनीपुं चाहिँ ङामा ख्वाःमा गुम्ह दय्‌कूगु व जुल। उकी चाहिँ थन नांजाःतय् अनुसारं चाहिँ रत्नबाबु बज्राचार्य, अशोक बज्राचार्य, अमररत्न बज्राचार्य, देवचन्द्र बज्राचार्य। अले व धुंकाः चाहिँ भन्तेपुं लाइन च्वं बिज्याइ। अले भन्तेपुं धुंकाः चाहिँ श्रामणेरीपुं च्वं बिज्याइ। श्रामणेरीपुं धुंकाः अनागारिकापुं, अनागारिकापुं धुंकाः चाहिँ अष्टपरिष्कार दान याइपुं, अष्टपरिष्कार सहित चाहिँ अन च्वं बिज्याइ, गुम्ह दय्‌कूगु वइसं च्वये बाकी दनि। अले उपासिकापुं च्वं बिज्याइ। अले उपासिकापुं धुंकाः चाहिँ धिमे बाजा छगू तयेगु जुइ, व भचा हलाया लागि, हला नं जुइके माल भचा मला, नगर परिक्रमाके। धिमे बाजा च्वनेगु जुइ, अले धिमे बाजा धुंकाः दकलय् लास्टय् उपासकपुं च्वनेगु। थ्व कारणं झीगु चाहिँ प्रोसेसन न्ह्याइ। अले व न्ह्याये धुंकाः चाहिँ चाःहिला वये, थन झी, थन गेट नं तयार जुइ, थन चाहिँ गेरामाया चाहिँ गेट निगू दय्‌केगु चाहिँ झी योजना दु। उखे छगू, थुखे छगू। अले झीसं चाहिँ थ्व झीगु मण्डप अथवा चाहिँ मञ्च व्यवस्थापनया पासापिन्सं न्हाचः सल्लाह यां, मण्डप चाहिँ थ्व झी तुयुगु चैत्यया लिक्क दय्‌केगु चाहिँ सल्लाह जुल, व हाकनं छकः झी सल्लाह याये। अन जुल धाःसा चाहिँ उखे नं गेट, थुखे नं गेट, अखे नं उखे नं अःपुल, थुखे नं अःपुल धाःसा खँ जुल, व नं चाहिँ झीसं सल्लाह याये बाकी दनि। अब अन तसं गां तसं बांलाइ व झीसं सल्लाह याये। उकिया लागि चाहिँ झीसं मञ्च नं चाहिँ झीसं 24 बाई 24 या मञ्च चाहिँ झीसं बुक याये धुंकल, व वइ जुल। मञ्चया दिं चाहिँ मण्डप जुइ, मण्डप नं चाहिँ वइ जुल। अले अन झीसं चाहिँ 500 वटा मेज तयेगु दु। व मेजके चाहिँ झीसं गय् व्यवस्थित याये। व चाहिँ झीपिं च्वं, झी भोलेन्टियरत थन धब धाये नं। थौं चाहिँ थ्व भोलेन्टियर पासापिं चाहिँ सु पासापिं छु छु चाहिँ कमिटी लाःगु चाहिँ थौं थन चाहिँ झी थ्व कार्यक्रम धुंकाः चाहिँ थन एकछिन च्वनेगु जुइ। थ्व कारणं चाहिँ झीगु कार्यक्रम सम्पन्न जुइ। अले व कार्यक्रम जुयाच्वंगु टाइमय् चाहिँ अन धाये धुन, विभिन्न चाहिँ मिडिया खँ चाहिँ झीत लाइभ जुइ, विभिन्न पत्रकारपिं पासापिं थन झीसं सःतेगु चाहिँ क्रम खँ दनि। अले थ्व ज्या सम्पन्न यायेत झीसं छु याये माल धाःसा चाहिँ 13 गते झीपिं चाहिँ एकदमै झीपिं खटे जुइ मानि। 13 गते, 12 गते लिसें खटे जुइ मानि। 12 गते चाहिँ झीसं थन सरसफाइ यायेगु कार्यक्रम तयागु दु। सरसफाइ यायेगु चाहिँ हजुर थ्व धायेगु मानि। सरसफाइ चाहिँ कमिटीया लागि चाहिँ झीसं मैत्री युवा संघयात जिम्मा बियागु खः। मैत्री युवा संघया चाहिँ तीर्थराज बज्राचार्य व सचित बज्राचार्यपिं वसपोलपिन्सं चाहिँ थुकी चाहिँ वसपोलपिन्सं ज्या याइ। अले उकिया लागि चाहिँ थौं तिनि जक चाहिँ नगरपालिका व नगर प्रमुख नाप चाहिँ थुकिया विषयलय् चाहिँ थन खँ ल्हाये धुंकूगु दु। झी साधन दाइ, झी दिपान अबा, नरेश, झीपिं पेमा ङामा, कृष्णचन्द्र ङामा वं चाहिँ नगर प्रमुख नाप खँ ल्हाये वये, थथे कार्यक्रम जुइ दु, छिकपिं चाहिँ नगर परिक्रमाके झायेमाः धकाः चाहिँ झीसं निम्तो बिताय्कागु दु। नगर प्रमुख, उपप्रमुख, अले चाहिँ हिमाया चाहिँ वडा अध्यक्षपिं झीसं चाहिँ थुकी सहभागी याये धकाः चाहिँ झीसं चाहिँ गु इच्छा याःगु खः, व अनुसार चाहिँ सहभागिता लागि चाहिँ झीसं पत्र नं बिये धुंकूगु जुल। अले थन उखान चाहिँ व सरसफाइ खँय् नं चाहिँ थौं झीसं अन नगरपालिका चाहिँ पत्र बिये धुंकल, ध्यान रिक्वेस्ट याये धुंकल। 12 गते अन चाहिँ सफाइ यायेगु लागि वइ। 13 गते झीपिं चाहिँ थ्यास्या 7 बजे लिसें थन चाहिँ बिजी जुया चाहिँ थन जस्तै यक्व हे ज्या दइ नि। न्हाचः गुलि नं झी थ्व खँ कनाच्वंगु खः, गुलि नं थ्व चाहिँ थन थ्व हिसाबं रिपोर्टिङ यानाच्वंगु खः। थ्व चाहिँ थौंया खँ जक खः। थ्व झीसं चाहिँ खँ ल्हाः, झीगु माइन्ड मेकअप, माइन्ड चाहिँ झीसं तयाः नि। व चिज त जिं धायेच्वंगु अनुसारं छलपोलपिं चाहिँ भिजन थय्क वल जुइ, महापरित्राण धाःसां चाहिँ अन चाहिँ गज्वः माहौल जुइ, अन चाहिँ मञ्च दइ, मण्डप दइ, अन मेज दइ, भन्ते गुरुमांपिं दइ, अन चाहिँ उपासक उपासिकापिं ग्वाहालि दइ, माइकिङ जुजुं दइ, पाठ जुजुं दइ, व चाहिँ झीके वये धुंकल। व सम्पन्न यायेत चाहिँ 13 गते झीसं सम्पूर्ण रूपं चाहिँ झीपिं अन खटे जुया, अले छलपोलपिन्त चाहिँ थ्यास्या जलपान, भोजन, न्हिनय्स्या बजि, बन्स्या भोजन तक नं चाहिँ छलपोलपिं फुक्कं थन चाहिँ न्हिसे थन च्वनेगु हिसाबं चाहिँ व्यवस्था याये जू दु। अथे जूगुलिं चाहिँ छलपोल सकसितं, छिकपिं सकसितं चाहिँ थौंया थ्व कार्यक्रम छाय् सकसितं थथे याये धाःबलय् चाहिँ न्हाचः धाये धुन, झी महापरित्राणया चाहिँ छुं खँत झीसं थुइकेगु हिसाबं न्हाचः गु दाइनं चाहिँ रत्न दाइनं चाहिँ गु सरस्वती धायेबलय् त वसपोलं तसकं हे टाइमया चाहिँ मतलब बिचार याः। टाइम चाहिँ एकदमै चाहिँ घडी स्वस्वं चाहिँ न्वः बियात, सायद चाहिँ वसपोलय् नं चाहिँ छगू हिसाबं माक्व हे जक चाहिँ धायेगु हिसाबं धाये बियात। तर व 10-15 मिनेटया खँके चाहिँ यक्व हे खँ दु, जिं थन टिपिया हुँ, थ्व खँ जिं थन धायेच्वने मखुत, तर जिगु लागि नं तसकं हे चाहिँ सारगर्भित जुल। छलपोलपिन्त नं चाहिँ तसकं हे बांलात जुइ, छाय्धाःसा महापरित्राण धायेगु छु खः, छाय् याये माःगु धायेगु खँ चाहिँ थथे छुं छुं खँत थन बांलाक नं दु। अथे जूगुलिं चाहिँ समय यक्व मकसे झीसं चाहिँ 5 निसें 7 तक गु टाइम तयागु खः। व टाइम अनुसार झीसं सीकेगु चाहिँ गु ज्याझ्वः थ्व न्ह्याकागु खः। व अनुसार झीसं यक्व समय कायेच्वने मखुत। थ्व धुंकाः झीसं हानं चाहिँ भोलेन्टियर पासापिं नाप चाहिँ मेगु 20-25 मिनेट, आधा घण्टा समय काये बाकी मानि, छाय्धाःसा झीसं थ्व चाहिँ झी थन सरसल्लाह याये बाकी दनि। अय्जूगुलिं चाहिँ छलपोलपिन्त चाहिँ थ्व हे विशेष रिक्वेस्ट याये कि गुलि नं भोलेन्टियर पासापिन्त छलपोलपिन्त चाहिँ छलपोलपिं छिकपिनि नामय् हे चाहिँ थन भोलेन्टियर कार्ड दइ। भोलेन्टियर कार्ड धाइगु चाहिँ थ्व चाहिँ लाइसेन्स खः। व महाव्रतान्त चाहिँ छिकपिन्सं चाहिँ छलपोलपिन्सं चाहिँ एकदमै चाहिँ निस्वार्थ रूपमा एकदमै चाहिँ भव्यताका साथ सम्पन्न यायेगु, अले पृथक ढंगं सम्पन्न यायेगु रूपं चाहिँ छगू मनय् तया बिज्याकी। अले व अनुसार चाहिँ झीगु महाव्रतान्त सम्पन्न जुइ। अले महाव्रतान्त सम्पन्न जुइ धुंकाः चाहिँ अकिया लिच्वः छु जुइ धायेगु खँ चाहिँ धनसुं दाइनं धया बिज्याये धुंकल। झीसं चाहिँ थ्व चिज चाहिँ महसुस याये। अथे जुया थौंया थ्व ज्याझ्वः खय् गु छलपोलपिन्सं चाहिँ अमूल्य ई बिया बिज्यात। अन धाइथें चाहिँ जिं पलख लिपा हाकनं मेगु भचा नं ई काये बाकी दनि, क्वय् चाहिँ छि इन्फर्मल रूपं, अनौपचारिक रूपं। अथे जुया चाहिँ थौंया थ्व ज्याझ्वलय् बिज्याःपिं छलपोलपिं, झी सकलें सल्लाहकार भाजुपिं, जिं छगू सल्लाहकारतय्त नं धाये माल, सल्लाहकारत ङाम्हस्यां चाहिँ छगू एडभाइजरी कमिटी दय्कागु खः। उकी चाहिँ झी सिद्धिरत्न शाक्य, रत्नसुन्दर शाक्य, संघरत्न शाक्य, त्रिरत्न शाक्य व सुगत रत्न बज्राचार्य। ङाम्हस्यां चाहिँ एडभाइजरी कमिटी धाये दय्कागु खः। अले व धुंकाः चाहिँ अले संयोजन समिति धाये चाहिँ अले संयोजक झी धाये चाहिँ ल्यू जुल। अले व धुंकाः चाहिँ सचिव खे चाहिँ झी अशोक दाइ जुल, अथे आर्थिक खे झी धाये नं रत्न दाइ जुल, अले सदस्य खे चाहिँ धर्मचन्द्र शाक्य, रविकिरण बज्राचार्य व अमररत्न बज्राचार्य, अले नरेश बज्राचार्य। थ्व कारण चाहिँ थ्व फुल टिमं, थ्व झीगु छगू चाहिँ दक्वं तःधंगु छगू जम्बो टिमं चाहिँ थ्व तःधंगु महाव्रतान्त चाहिँ बांलाक सम्पन्न याये धयागु छगू वचनबद्ध यानाः थौंया थ्व ज्याझ्वलय् हाकनं छकः निं चाहिँ छलपोलपिं सकसितं चाहिँ यक्व यक्व सुभाय् देछासें थौंया थ्व झीगु ओरिएन्टेसन अले चाहिँ छगू इन्टरेक्सन प्रोग्राम थन हे क्वछुयागु वचन बिसें हाकनं छकः निं धन्यवाद बिया। जिगु थ्व बचा हाकु न्वचु नं थन हे क्वचायेका, सुभाय्।